चल गा, घर तन जाथों, अब्बड़ बेरा होइस हे, भूख घलोक लागिस। कतका ल खेत खार ल घलोक देखबे, बीमारी मन के मारे तो पूरा धान मन के बहुत बेरा तो हो गे घलोक, यहाँ 2 बज गे ने। जाथों, भूख घलोक भयंकर जोर से लागत हे गा। हमर घर के कहाँ जा रहिथे तो पता नइ रहय भाई, घर में देखे ले एको दिन नइ रहय। पड़ोसी घर जाके टीवी भी देखत रहिथे। आज घर में हे धुन नइ हे, देखन दे। टीवी झन देख, टीवी झन देख। देखे हस का हमर घर के ला? नहीं देखे। नहीं देखे हस। भूख लागत हे गा मोला। अउ घर में नइ हे, वो कहाँ गे तो आज? आन दे, ओकर बात ल बतात हँव आज। कहाँ हस वो? ओहो, का होगे? काबर चिल्लात हस? का जान ले चिल्लात हँव, नइ सुनत हस का तेहा? ओहो, सुनत रहेंव। दीदी का टीवी देखे बा। टीवी ह घर में नइ हे, तो पड़ोसी घर जात हस टीवी देखे बर तेहा? अई, घर के टीवी बन रहितिस त का बर जातेंव पड़ोसी घर? घर के टीवी हे तो मोबाइल तो ले दे हों गा तोर बर। वाह, त हमला नइ आय ना मोबाइल चलाय बर। चलाबे तब तो सीखबे का धीरे धीरे। ओहो, मोला नइ आय चलाय बर। कइसे नइ आय तोला चलाय बर? दूसरे घर जात हस पड़ोसी घर देखे बर, ओला नइ पूछ सकत पड़ोसी ला, कइसे चलत हे दीदी, अइसे कहिके? भाई, ओला का पूछबे? घरेच के आदमी में खराबी हे त दूसरा ल का पूछबे, का करबे? घरेच के आदमी ल खराबी हे कथे, देखत हस? का खराबी हे घर के आदमी में? भाई, घर के टीवी बना दे त बने घर में बइठ के देखतेंव, काबर जातेंव? वो बड़ मोबाइल में देखबे कहात हस ते। ओतका 10-10 हजार के मोबाइल ले हों त। ओहो, का फायदा 10-10 हजार मोबाइल के, जब चलाय नइ आय त? वाह। अउ खाना बर हावे? खाना? ओ, खाना थोड़ा बचे, थोड़ा कुकुर ला दे देंव। वाह, मैं अब बिलई के पुरती नइ हों ते, मैं अतके के नइ बचा सकस। अई, जल्दी नइ आतेस गा? वाह, अउ कते जल्दी आहूँ, खेत खार ल घलोक देखे लागथे। ओहो, अभी वो बना रहेंव गरम गरम, तेला जय ला दे देंव। वाह, त जा चाय वाय बनाबे मोर बर। मैं नइ बना रहा चाय वाय। काबर चाय नइ बनास तेहा? वाह, अभी खाय के बेरा म ते चाय मांगबे जी। त खाना ल घलोक नइ हे कथस त कइसे भूखा मरों मैं हा? ले ने कन सबर कर। अउ कतक ला सबर करहूँ, 2 दिन बज गे नइ हा। ओहो, सुन ना। हाँ? मैं तोला कहत हँव जी एक ठो बात। हाँ? चल ना शॉपिंग जाबो। वाह, शॉपिंग जाबो। अउ नया साल बर ले रहेंव त अभी? का ले रहिस नया साल बर? करधन ल ले रहेंव नया साल बर। तोला कहीं लागथे? वाह। ए मोर मइके के रे। वाह, साड़ी ला? यहू मोर मइके के। अउ ये लच्छा? यहू मोर मइके के। अउ कंगन हा? यहू मोर मइके के। अउ वाह। ओहू मोर मइके के। वाह। अई नहीं, नहीं, नहीं जी। ओ मोर मइके के नइ होय। वाह, ते उसने पूछबे त कइसे जल्दी जल्दी निकल गिस मुँह से। वाह, त कुछ भी बोल देबे जल्दी जल्दी म तेहा। ओहो, त कोई उसने पूछथे? त कइसे पूछथे? ले ले, उसने बात नइ होय। त खेत ले आ लागिस जी? खेत ले आ गेंव मैं, हाँ, बीमारी लग गे अब्बड़। या। अउ टुरा कहाँ हे? खेत खार ला देखतिस तो। जय। हाँ? जय ओकर संगवारी करा गे ट्यूशन पढ़े। ट्यूशन पढ़े, खेत खार ला देखतिस तो कहाँ ट्यूशन, पढ़ लिख के का करही वो? ओहो, पढ़ लिख के बड़े आदमी बनही। वाह रे बड़े आदमी, घर के खेती किसानी ला त पहिली देखे। ओहो, अतना अतना ला पढ़ाथन लिखाथन, का खेती किसानी करे बर पढ़ाथन लिखाथन? अउ अतना कन मोर खेती किसानी हे, तेला कोन देखही? अई, अतना झन तो बनिहार हवे गा। एके झन मोर बेटा, बनिहार के भरोसा छोड़ देंव का मैं ह? अई, चार पैसा देबे, सब झन कर दिही। वाह, चार पैसा दूं, वो चार पैसा मोर टुरा ल दूं त कइसे? ओहो, घर के पैसा घर में रही, अभी नान कन हे, पढ़न लिखन दे तहन करही खेती किसानी। ले जा, चाय ला बना जा पहिली। ओहो। सुन ना जय के बाबूजी। हाँ? मैं कहत रहे हूँ। हाँ? जय ला बुलाते न। हाँ, जय ला बुला ना। वो खेती किसानी ल देखही गा, वो, हाँ, मोर गोड़ हो गे, थक गे ने। खेती किसानी बनी। त का बर? वो कहत रहिसे मेला देखे जाहूँ कहिके। वाह रे, मेला देखे बर। त ओला पैसा देना हे मोला। नी दे सकों मैं पैसा, ओला बहुत पैसा देता है उन्हें। ओहो, नान कन लइका मेला देखे बर जाही, 10-15 हजार देबे का हो जाही? 10-15 हजार? तोला ई करे लागथे 10-15 हजार हा? कमाबे त जानबे। ओहो, बस 10 हजार के बात हे ना, मैं दे दूहूँ। कहाँ ले देबे तें ओला? ओ लॉकर में रखे तेला दूहूँ नी। वाह, कोन कमाए ओ पैसा ला? ओहो, का हो गे? हमरे चीज हे का? हमरे लइका खाही। हाँ, त मड़ई मेला उड़ाए बर राखे ओ पैसा ला। त का हो जाही? मत देबे ओला पैसा कौड़ी। ओला बोल दे कि खेती किसानी देखही आज ले। हाँ, हाँ। अइसन ठीक नी होही, मैं बता देत हूँ। लेकिन तब बुलाना था। जय। ए बेटा जय, कहाँ घूमत रहे तोर बेटा का, तो घर में एक दिन नी पायो। ओहो, ओकर संगवारी करा गे। दिन भर ओकर संगवारी घर जाए रही। ओहो, कहाँ हस रे टुरा, मोला गारी खवाबे का? का हो गे माँ? का हो गे? रात दिन पूरा चिल्लात रहिथस भाई। का हो गे? अरे, कहाँ जाए रहिथस? गारी खवाथस कतना तोर ददा करा ले। कइसे चिल्लात हे, सुन तो ओकर आवाज ला। का हो गे बाबू? कहाँ गे रहे तें हा? अरे वो दोस्त मन सन गे रहेंव भाई मैं। अउ खेती किसानी ल देखते का दोस्त मन, तोर दोस्त मन काम आ जाही बेटा? पढ़ाई लिखाई के बात करत रहेन गा हमन। पढ़ लिख के का करबे रे तें हा? बता तो। बहुत अकन काम, जॉब वॉब हे पूरा। वाह, अब ये खेती किसानी अतका कन ला कोन देखही? एके झन ते बेटा अस मोर। मैं नी करूँ बाबू। त कोन करही रे एला? मैं नी करूँ गा, बस। त कोन करही एला? एला मैं एके झन कर डारहूँ। ओला मैं नी करूँ। काबर चिल्लात हो? करही ना, अभी छोटे हे, पढ़त लिखत हे, धीरे धीरे करही। अभी कतका छोटे हे? या 20 साल के हो गे ने टुरा हो। कॉलेज जात, कॉलेज ला पूरा करही, त नौकरी करही। वाह, अउ खेती किसानी ल कोन करही? वो करही, बाद में करही। बाद में नी करे, निठल्ला हो जाही टुरा, निठल्ला। ते बने समझा ना माँ। हाँ, ना एकदम का का बोलत हे, निठल्ला विठल्ला के, मैं नी करूँ खेती वेती। ए टुरा ल चेता, खेती किसानी कल से जाही मोर साथ में। ओहो, ले ना जी, रहन दे ना। अउ काला रहन दों मैं हा तोला? हैं? जानत हस या मोर जांगर ह थक गे ने खेती किसानी करके। त वो मान जा ना गा, एको दिन बर चल दे ना। नहीं। ओहो। ले ना रहन दे, वो बनिहार मन चल दिही। बनिहार मन के भरोसा में कतका दिन ले रहूं, बता तो दे। हाँ, कोई ला ना कोई ला देखना हे ला एक दिन। ईच ला देखना हे का? मैं नी करूँ गा, मैं पढ़ाई करत हूँ, पढ़ाई करके कुछ करहूँ मैं। ते हा ना आराम से ना बात बोलते हैं। समझाबे हो। अरे मैं कतेक ले समझाऊं बता, मोर बात ला तो अउ नी माने। अउ चिचियाथे। बेटा, कल से तोला मोर साथ खेती किसानी करे बर जाना हे, ठीक हे? के बार ले बताओं बाबू? अब तें बाप से जबान लड़ाबे रे? मैं नइ करों, मतलब नइ करों। त का करबे तें हा? मैं कर लूँ कुछ भी हो, करहूँ मैं। का कुछ भी करबे? एला चेता दे, कल से मोर संग खेत में जाही। ओहो, तुमन का बहस करत हो का तुम? त कइसे करों मैं? हैं? बताबे तें कहे, दिन भर उकरे पक्ष खींचथस अउ मुड़ में चघा डारे एला तो। तो का फैसला हे, बता तो लास्ट रे। मैं हा नइ करों, पढ़ाई करहूँ, कुछ करहूँ आगे कर। ये तो लास्ट फैसला हे। हाँ। लास्ट? हाँ, नइ करना हे, मतलब नइ करना हे बाबू, समझ मोरो बात ला। ए, एला बता दे वो। नइ करही ना, ते मोर घर ले निकल जाही। ओहो, अइसे बात मत बोल जाए के बाबूजी। त का बात बोलों मैं? एक ही झन तो हमर लइका। त एके झन लइका त मुड़ में मुतही। समझा ना माँ। मैं कतना समझाऊं बेटा, तो काबर ओकर से जुबान लड़ात हस रे, जानत हस ना ओकर आदत के बारे में। मैं नइ कर सकूँ ना माँ, समझ ना वो। आप मन समझो ना जी, एक ही झन तो हमर लइका, कहाँ जाही, कहाँ रही? एके झन लइका हे त तेकर से खेती किसानी अतका कन बढ़ाए हों का, एके झन राज करही रे, अइसे करके कमाही करके। त अइसे घर ले निकाल दो अचानक से, वो नान का लइका कहाँ जाही? कहूँ भी जाए, काय करूँ कहत हव? हैं? एला चेता दे, अगर खेती किसानी करना हे तो घर में रही, चल घर ले मोर निकल जाही, खेती किसानी नइ करही तो। देख लूँ मैं कोई अच्छा से बनिहार, बनिहार, बनिहार कहत तो। एला चेता दे, कल से मोर साथ जाही, अउ नइ जाए तो तें निकल जाबे घर से मोर। हाँ, हाँ, मैं जात हूँ। चले जा तें अभी निकल, निकल तो निकल तें अभी। अइसे नइ बोले जाए के बाबूजी, सुनो मोर बात। त कइसे? अइसे मत चिल्लाओ गा, धीरे से बात करो। बात ला तो ये मानत नइ हे टुरा हा। तें मना, अगर बात मानत हे तो रहन दे, नइसने एला मोर नजर से दूर कर दे एला। ओला चेता बने, मोर सांझ ले आत ले खेती किसानी करही धुन नइ करही, मोला बताबे साफ साफ। तोर सेती चढ़े लइका। काबर अइसने करत हस बेटा, तें तो मोर बात ला मान। नहीं माँ, मैं नइ कर सकूँ। मोला कुछ आगे चल के कुछ सेवा वेवा करना हे। तोला सेवा करना हे गा, लेकिन तोला तोर बाबूजी के बात मानना पड़ही। मैं अभी नइ कर सकूँ माँ, समझ। त कइसे गा, तें घर ला थोड़ी ना छोड़ के जाबे, अपन माँ बाबू ला थोड़ी ना छोड़ के जाबे। अतना अतना पढ़े हो, अतना अतना पढ़ा हो, त खेती किसानी करे बर पढ़ा हो का? नहीं बेटा, अइसे बात नहीं, लेकिन तोर बाबूजी के सोच ला हमन नहीं बदल सकन। उसने पढ़ाना च नइ रहिसे। मैं नइ कर सकूँ भाई। धरती दाई के ठीक है बेटा। धरती दाई के सेवा बिन सुख पाबे कहाँ रे, तैं रहिबे कहाँ रे। छइया भुइया ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइया भुइया ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइया भुइया ला छोड़ जवइया तैं मैं बोलत हँव तभो नइ समझत का। का होगे बेटा जय? का दुख हे तोला? देख न गा, अतना अतना पढ़ाई लिखाई, अभी बर कथे खेती करबे बाबू ह। त का होगे बेटा? पढ़े लिखे मन खेती किसानी घलो करथे गा। मैं नइ कर सकूँ गा, एकरे लिए थोड़े पढ़े हँव मैं अतना। देख बेटा, समय अनुसार रेंगे ला लागथे, चले ला लागथे। ठीक हे, ते आज खेती किसानी कर ले या अउ कोनो दूसर काम कर ले। हाँ, मैं जन सेवक सोचे हँव भैया। बहुत अच्छा सोचे जय बेटा, ते बहुत अच्छा सोचे हस। त ते हा तोर मन ला उदास झन कर बेटा। तोर हिसाब से जोन ते सोच रखेस ना, बहुत अच्छा सोच रखेस बेटा। अउ खड़े हो जा बेटा ते हा। मोर आशीर्वाद तोर साथ हे रे। ये समाज के जनसेवा करहूँ कहात हस ना? हाँ, हाँ। ठीक हे बेटा, ते जनसेवा कर अउ अपन मन ला उदास झन करबे। ठीक हे भैया। ठीक हे बेटा? हाँ। चल दई, अतका बेर होगे, ये टूरी ला मेंहा काम बुता ल कर देबे कहिके केहे रहे हों, जाके देखथों काम बुता ल करे हे कि नइ करे हे ते। दाई, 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 अंगना के कचरा अंगना म परे हे, कोठा गोबर कोठा म परे हे, ये टूरी के पता नइ हे। अउ बर्तन भांड़ा भी मांज देबे केहे रहे हों, ये टूरी ला आन दे ना, रात दिन एती जाथे, ओती जाथे घूमे बर, काम बुता करे बर टाइम नइ रहय वो गऊ। आन दे टूरी ला, आज बता, मांजे ल बताहूँ। ये माही, अई हवस का या? ये माही। ये दादी, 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 दादी। कइसे करथस ओ? ले आ झपाक मार डार मोला। ले झपाऊं दादी। ये तो मोर एके झन दादी अस ना। एके झन दादी अस ना करत हे। एके झन दादी हों त कइसे? काम बुता कोन करही? ते करबे, अउ कोन करही? ते करबे, कोन करही करत हे? रात हो रे, ये बता तो मोला। हाँ। तोला अंगना कचरा ल फेंक देबे केहे रहे हों, कोठा गोबर ला ओती छेना थोप देबे केहे रहे हों, त ते काय करत रहे रे अतका बेरा ले? मोर संगवारी मन सब झन ना। हाँ। कलश यात्रा में गे रहिन हे। त ओमन ला जान दे ना कलश यात्रा में। वाह, त महूँ गे रहे हों। काय कलश यात्रा में गे रहे? हाँ। ते हव कलश यात्रा में? ओ यस। मोला त नइ ममहात हे। त अतका सुघर तैयार काबर होय हों मैं हा? कलश बोहे बर होय रे? हाँ। त रात हो उदे कचरा वचरा फेंक देते, तहां चल देते दाई। वाह, अब मोर नेल पेंट खराब हो जातिस ता? दाई, दाई, मैं हा कचरा फेंकहूं, एकर काय, वो हा खराब हो जाही। दादी। का होगे? सुन ना। काय? मोर संगवारी मन सब झन ना। हाँ। प्रोग्राम लगे कथे अरंजवा के। देखे बर गे, उहाँ मड़ई होत हे। मड़ई होत हे? कहाँ मड़ई होत हे? हाड़ाबंद में। हाड़ाबंद में? हाँ। त उहाँ का हाड़ा चाटे जाबे? हमर राधा स्वामी वाला हरन, नी जानत हस, हाड़ा चाटे जाबे कथे। कइसे? हाड़ा चाटे नहीं, वो मड़ई घूमे बर जा। मड़ई घूमे ल जात हे। काम बुता तो करे के क्षमता नइ हे। ये हाड़ाबंद में वहाँ मड़ई देखे जाहूँ कथे। हाँ, चल ना दादी। नइ जान या हमन हा। मैं नइ जावों। मेला मड़ई में नइ जा रे। काबर? मेला मड़ई में ठेला रथे। हाँ, तो हमन हा वहाँ ठेला खाबो। ठेला में घुमा जाथे। नइ घुमा। नइ जान ना। जाबो। त जाबो? हाँ। ले चल त। त अइसने जाबे? त कइसे जाबो? चल तैयार होके जाबो। ले चल तैयार होके आबो। चल। ले चल। जल्दी चल। सुन ना दादी। काय? ले चल। अब सुन तो जानथस। काय? तोर दादा रहय ना? हाँ। त तोर दादा ह मोला कहय रे। काय कहय? काय कहय जानथस? काय कहय? फेर लवली लगाए दूनों गाल मा। अच्छा। फेर लवली दूनों गाल मा। ते कभू एला, ते कभू ओला फंसाए अपन जाल मा। ते कभू एला, ते कभू ओला फंसाए अपन जाल मा। फेर लवली लगाए दूनों गाल मा। ते कभू एला, ते कभू ओला फंसाए अपन जाल मा। ते कभू एला, ते कभू ओला फंसाए अपन जाल मा। ए बाबा, वणी साईं, मैं हड़ाबंद गांव में आया, मेरे को एक रिक्शा नहीं मिला, मेरे को जाना था बैंक। अब क्या करूं रे बाप? थक गया यार, चलते चलते मैं महासमुंद से चलते चलते तुम्हारे गांव हड़ाबंद पहुंचा। एक भी रिक्शा नहीं, एक भी नहीं। चलो बाप, चलते चलते ये पैसा मेरे को बैंक में जमा करना। अब किधर जाऊं रे बाप? चलो देखते हैं, कोई रिक्शा वाला मिले तो। ए रिक्शा वाले, कोई हो क्या? ए रिक्शा वाले, कैसे कोई भी रिक्शा नहीं दिखता? ए थक गया रे बाप। तोरे बासी अउ, तोरे बासी अउ, तोरे बासी अउ, नीला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। तोरे बासी अउ, नीला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। टूरा रिक्शा वाला, टूरा रिक्शा वाला, टूरा रिक्शा वाला, टूरा रिक्शा वाला। ए तोरे बासी अउ, ए तोरे बासी अउ, ए तोरे बासी अउ, नीला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। ए तोरे बासी अउ, नीला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। हे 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 हे। ला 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 ला। हे ला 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 ला। अरे थक गया रे बाप, कोई भी रिक्शा नहीं। करूँ तो करूँ क्या, जाऊँ तो जाऊँ कहाँ? कोई रिक्शा वाला मिले तो जाता, पर यहाँ तो रिक्शा वाला नहीं। ए, रिक्शा वाले, कोई हो क्या? मैं तो हूँ जी। ये दे नहीं दिखत का? तुम रिक्शा वाले? नहीं, बस चलाता हूँ। हाँ। तुम रिक्शा वाले? महासमुंद जाओगे वापस? तो जिहाँ कबे तिहाँ जाऊँ। चलो ठीक है, लेकिन मैं चलते चलते थक गया, मुझे थोड़ा सा चाय पीना है। ये बैग को तुम संभाल के रखोगे? बिल्कुल, ये दे दे। चलो ठीक है। काय भरा है जी वैसे में? इसमें पैसा कौड़ी, सोना चांदी, हीरा मोती, मूंगा मोती और संग में एक ठन टोटल घलो। गौ। तो? और कुछ नहीं भरा है? नहीं, मैं चाय पी के आता, तब तक तुम देखते रहो, ठीक? हाँ, ले जाना ना, एको ठन ला खोल के देखूं। नहीं भैया, चोरहा नहीं होगा, मैं इसने मजाक करत हूँ। अरे भैया रिक्शा वाला। का होगे जी? ले न भैया, तोर रिक्शा ल कतका बेर लेगबे यार? अरे वो देखत हूँ, कहाँ चल दिस, आते नहीं हो। कोन हे? ये दे बैग वाला हे। ए गा रिक्शा वाला, चल न गा, कतेक बेर चलाबे? लेट होवत हे गा। हव ना। जाबे ना? चल भैया, चल, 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 ठीक है, चल। हे बोरे बासी अउ, हे बोरे बासी अउ, बोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। हे बोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। हे बोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। हे बोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। कहाँ चल दिस, अभी नहीं आत का वो आदमी? हेलो, what is Sai? Sai, मैं जाने को तो जाऊंगा, लेकिन ये सामान तुमको कैसे दे दूं? तुम तो अनजान ठहरे। वैसे नाम गांव पूछ लेता हूँ, फिर जाऊंगा। नाम गांव क्या? तुम्हारा नाम? का करबे जान के? वाह, मैं तुम्हारा अपना जीवन भर का जमा पूंजी तुम्हारे हाथ छोड़ के आऊंगा तो नाम तो पूछूंगा ना। अरे, एकदम चोरहा समझथस का जी मोला? नाम क्या, नाम क्या, नाम क्या? नाम बताओ पहले। लेभागा। क्या? लेभागा। वणी साईं, तुम्हारे दाई ददा को कोई नाम नहीं सूझा? लेभागा। तुम्हारा दादा तुम्हारे दाई को लेके भाग गया? काबर भागही जी वो? अरे कुछ भी हो, मेरा क्या मतलब? तुम्हारा गांव क्या? लपझप। हे भगवान, कहाँ पे होता है ये? नहीं जानत हस? नहीं। सही में? कुछ भी हो, मैं चाय पी के आया था, तब तक तुम ये सामान रखो, ठीक? हाँ, हाँ, ले जा। ए दई, ये कैसे करथे या? हाय, गोड़ पिरात हे। वाह, दू कदम नहीं रेंगे, तोर गोड़ पीरा चालू होगे। मैंने अब्बड़ पिरात हे। अभी तो अब्बड़ दूर बांचे हे या, अउ मेला जाए के साथ करथा दई। कोनो गाड़ी वाला ल बुला ना। हाँ, गाड़ी वाला ह तोर दादी के हे। मैं दादा के तैयार हूँ। दादा के तैयार हूँ करत हे। ले मोर गोड़ ला चपक दे त पिरात हे। ये कैसे गोठियाथे यार, रंग रंग के नहीं गोठिया करते मोर जगह। मोला अच्छा नहीं लागे। सको भाई, मोर गोड़ पिरात हे। अई त कैसे करबो या? कहीं तो नहीं दिखत हे। कहीं नहीं दिखत हे? हाँ, हाँ। रुक तो, मोला दिखन दे। हाँ, तो देख तहान तोर से रुकही। ओ दे तो, ओ दे दिखत हे, ओ दे, ओ दे, ओ दे। ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। अई, टरक या, टरक। रोक दादी, रोक। ये रुक, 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 रुक। कैसे मोरे ऊपर कूद दे रहे वो? हाँ दई, टरक, टरक दे रही सुतिया। गऊ। तो दूसरा कहीं रुक। ओ दे। ये का है? बस, ये का है? अई, रुको गा, रुको, रुको, रुको। हाँ दई, ये कैसे पीछे गेर लगाथे दई? बस आ गे रिस ना। बस आ गे रिस पूरा। गऊ दिमाग खराब हो जात हे या। कहीं नहीं दिखत हे। ये दई। ओ दे, ओ दे। नानुक वाला या। नानुक वाला। आई, रुक, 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 रुक। आई, ये कार ह तलो बुलक दिस या। कार बेकार होगे। कार ह तलो बेकार होगे, बुलक के चल दिस। अब कैसे करबो त? अब कैसे करे ल बनही? रेंगत जाबो त बनही। त एको झन रिक्शा वाला ओला रुकवा ना। रिक्शा वाला? या कहीं छाव नहीं दिखत हे, बाइक नहीं दिखत, ना साइकिल नहीं दिखत, कोन रिक्शा वाला? ओवर ब्रिज करा जाबो तहान दिखही। हई, ले चल दई, जाके देखथन। रोकवाबे लेकिन कुछ गाड़ी आए। अब कैसे भी करके रोकवाए के कोशिश करूँ मैं यहाँ। ले चल त। ले चल, जल्दी चल। चल। हे बोरे बासी अउ, हे बोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। हे बोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। टूरा रिक्शा वाला, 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 टूरा रिक्शा वाला। कस रे बाबू, तोर आँखी ह फूट गे, नइ दिखत हे, अतका बड़ डोकरी जवान हे। ये तो डोकरी भी कथे अउ जवान कथे। तोर आँखी नइ दिखत हे, एकदम खुसर जाबे। ये कइसे गोठियाथे दई? ते अंजरिया का ले नइ गोठिया, मैं हमें बता देत हूँ। मैं का अंजरिया वाला गोठियात हूँ? रंग रंग के भी नइ गोठिया, गोठियाना हे बड़े ढंग से गोठिया। तुमन ला कहाँ जाना हे तेला बताओ गा। हमला जानदार इसका लागथे, कहाँ जाना हे अउ कहाँ नइ जाना हे तेला। त ओकरे से रात गा, ये बता मोला, हमन हा कहाँ जाबो, कहाँ थन तेला ते जानदार हे। कहाँ जाहू तेला कइसे जानहूँ, बताही त जानहूँ ना वो। हाँ, उसने बात हे। काय बतान बेटा, हमर दुख ला, तीन चार ठा गाड़ी घोड़ा रोकेन, नइ रुकिस। ये दे तोर रिक्शा वाला रोकेन त रुकिस दई। वाह। बचत बचत ने बाँच गेन, नहीं तो पता नहीं कहाँ कहाँ पहुँच जातेन तो। नी रे देता महूँ ह एकदम। महूँ देखत रहे हूँ, महूँ देखथे ऑटो ह तो ओकरो आँखी हवे दू ठा आगू बर। आई, मैं ह तो नहीं, ये फूट गे हे का कहत रहे हूँ। सुनत हस? बता ना। ये दे बेटा, बात अइसे हरे, हमन दूनो झन जा रतेन, हाड़ाबंद में हे होथे कथे। एहे। काय? एहे, एहे। मेला गा, अउ काय होही? एहे, एहे करथा। तो चलो न गा। चलो न गा, लेगबे हमन ला। काबर नहीं लेगहूँ भाई? त हमन दूनो झन बइठ के जाबो। हाँ, लेकिन एक ठा बात हे, एक ठा। अउ चलोच कथे, एक ठन बात हे कथे। मोला त लागथे पी खा के बात करत हे। गऊ? त का के नहीं पूछस? का? एके ठी सीट बाँचे हे मोर में। एके ठा बाँचे हे? हाँ, एक झन बर। एक झन बाँचे हे कथे। त दूनो डिसाइड कर लो तुमन, हाँ, कोन जाहू तेला। रा, रा, मैं आत। ए नोनी। काय? ओह काय कथे जानथा रिक्शा वाला हा? हाँ। ले वो तेहा जाबे, ओला रहन दे कहाथे। कइसे? ओ रिक्शा वाला करा दिमाग नहीं हे, अतका सुघर हावत तेला छोड़ के डोकरी का। मैं नहीं, अइसने कइसे किस होही? तो मैं ग्राहक बइठा रे का डोकरी अउ जवान या? त तोला एक आध कन कुछ दिमाग नहीं हे दादी? मोला जवान लड़की ला ते अतका रोड में छोड़ देबे अउ कोनो टुरा उठा के लेग जइता। कोई नहीं लेगे, तोला कोन लेगही या? तोला कोन लेगही मोर रहते हुए? तो, ओ दे देख, ओ दे देख। तुमन ले मोला छोड़ के जाहूँ कथा। कइसे? मोला जान दे दादी। ले ना, कतेक बेर ले तहूँ मन ह। रुक ना गा। फुचुर करत हो। रात में आत हूँ। ले जा। ए गा। फेर मैं जाहूँ। हाँ, बता ना। वो दे, वो जाहूँ कहाथे। हाँ, हाँ। अउ सुनत हस? भेजे बर तो भेज दूँ मैं हा। लेकिन का नाम हे, कहाँ रथा, तेला बताबे तब। पूछबे तब। का नाम हे बेटा? दमांद। हैं? का नाम हे? नहीं सुनस? ले ना बता ना। दमांद तो केहेंव। ए दई, अउ कहाँ रथे बेटा? मैं ह? हाँ। मैं ह ना? नहीं, कोंटा वाला मन ह। एक बार पूछ न तान बता। 14 घाव पूछे लागथे। तभो ले एक बार पूछ। कहाँ रथा? ससुराल। कइसे गोठियाथे? दमांद कथे, ससुराल में रथों कथे। दिमाग पूरा छिदिर बिदिर होगे। गऊ। ए, त सुनत हस? हाँ। मैं अइसे कहत रहेंव, ले दमांद मोर बेटी लेग जा। अउ वो का ओवर ब्रिज कथे का हाड़ाबंद के? हाँ, हाँ। हाँ, उही करा छोड़ देबे। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ। ले दमांद मोर बेटी लेग जा। आओ जल्दी बइठ। चल। ले त मैं जात हूँ। ले ते जा। टाटा। बाय बाय, टाटा। चल। सुन ना, एक ठा बात पूछों का? हाँ, बता ना। मोला तेहा अच्छा घर के अउ पढ़े लिखे लागथस, लेकिन ते रिक्शा कइसे चलाथस? काय करबे, मजबूरी हे ना। अइसे का मजबूरी हे? अरे, कई ठन मजबूरी रथे। त बताबे त। अब एक प्रकार के अहू ह जनसेवा हो जाथे। हाँ। है नहीं? हाँ। गाड़ी मोटर नहीं मिले बहुत झन ला, तो ओकरे सेतन। अच्छा, त ते समाज सेवा करत हस का? हाँ, भले ले लेथन 10-20 रुपया हो लगे। वो तो अपन रोजी रोटी सब कोई निकालथेच। मोला ना तो ये बात बहुत अच्छा लगिस जी। मोर भी बचपन से सपना रहिस कि मैं भी समाज सेवा करतेंव करके। अइसे? हाँ, त मोला भी अपन साथ में ले जातेस का? बिल्कुल, बिल्कुल। चल। चल, त दूनों झन संग में मिल के करबो समाज सेवा। हाँ। लेकिन हमन ला समाज सेवा करे बर तो जनता इकट्ठा करना पड़ही ना। हाँ, वो तो हे। अउ जनता इकट्ठा करे बर का करबो हमन हा? सकेलबो नहीं गा आदमी मन ला। नाच गाना करके? हव। ले चल त। चल जाबो? चल, चल। ले चल। मोला दिल मा बसा ले मयारू। हँव कुंवारा, ए दिलदार, तैं दौड़े आबे रे दो। चल दई, ओवर ब्रिज में छोड़ देबे कि केहे हंव, जाके देखथों दई, छोड़िस कि नहीं छोड़िस तो। ये माही, दमांद। अरे, ले भागा। ये दमांद। ले भागा। ये कइसे गोठियाथे दाई? ये माही। ले भागा। ऐ कहाँ हस दमांद? ले भागा। कस गा? क्या हुआ भाई? तोर दिमाग खराब हो गे? मेरा नहीं, तुम्हारा दिमाग खराब। तोर दिमाग ए, ले खराब। भागा। कइसे करथे दाई? कौन कैसा करता? तैं कैसे करत हस? मैं कुछ नहीं कर रहा, तुम कर रही हो। मैं काय करत हूँ? मेरा क्यों चिल्ला रहे हो जबरन जबरन का? रात हो, तोर दिमाग ह खराब हो गे हे का? मेरा क्या दिमाग खराब? तो ढंग से बात कर। मैं ढंग से बात कर रहा हूँ भाई। मैं हाँ, ए दमांद, ये दमांद खाता काय कहत हस तैं? ले भागा। ये दई, त दमांद भाग गे लेके। ए, ले भागा। ए गा। क्या हुआ भाई? क्यों घरी भरी मेरे साथ झगड़ा लड़ रही हो? इसने तैं नी बोले करबे, मैं बता दे। तुम पागल वागल हो क्या भाई? तैं पागल, तोर खानदान पागल। खानदान वानदान में नहीं जाना मेरे को, तुम ये गांव का पागल लग रही हो। हाँ, मैं तो पागल हूँ, पूछ नहीं मन ला। ले भागा। ए गा, का बात हे, कहत हूँ? तुम नहीं समझोगी भाई। ए, ले भागा। कइसे उसने गोठियाथे दई? ये दमांद। ए, ले भागा। फेर बोलिस हे, मोर दिमाग खराब करके रख दिस। तुम मेरा दिमाग खराब मत करो भाई। तोर का प्रॉब्लम हे गा? बहुत बड़ा प्रॉब्लम भाई, बहुत बड़ा प्रॉब्लम। काय बहुत बड़े? ले भागा। ए दई, भकाक ले दे दे रे, उती उछरदार। दिमाग खराब करत हे। ए सेठ! क्या हुआ भाई? काय बात हे, तेला ही जरा बता। वही तो बता रहा हूँ भाई, ले भागा। कोन भाग गे? कोन भाग गे संसार में? ले भागा। ए, तैं ना दारी कुछ नहीं कबे ना, मोर दिमाग खराब हो जाए, मैं बता दे। तुम चुप रहो भाई, मैं तुम पागल लोग से बात नहीं करता। नहीं, एती आ तो। बताओ। साफ साफ बता, काय बात हे? ले भागा। काय ला भाग गे? रिक्शा वाला भाग गया। त रिक्शा वाला भागन दे ना, तोला का करे बर हे? तैं का हम चटक के मरबे? भाई, वो हमारा सामान लेके भाग गया। त तोर सामान ला काबर दे हते हा? भाई, देने का तो दे दिया, चाय पीने गया था, सामान को उसके पास छोड़ के। आई? तो वही सामान को, अरे ले भागा। ये दई, ए सेठ। क्या हुआ भाई? उसने बात हे तोर? हाँ मोरो भाई। गंभीर बात हे सेठ। क्या हुआ भाई, तुम क्यों टेंशन में हो? दुख ला बताओं मैं हा? तुमको क्या दुख भाई, तुम तो एकदम चकाचक लग रही हो। वो चकाचक में मत जाना, का बात हे तेला बताओं? क्या बात है भाई? दमांद ह मोर बेटी ले गे। ये बाई पागल हो गई है क्या? सुनो भाई। हाँ। संसार भर में सबको पूछ लो, तुम्हारा बेटी को हाँ। तुम्हारा दमांद लेके नहीं जाएगा कि वो दाढ़ी वाला डोकरा लेके जाएगा? पगली कहीं की। तोर दिमाग खराब हो गे हे, सुन तो सेठ। तुम्हारा दिमाग खराब हो गया भाई, कुछ भी बोल रही हो अनाप शनाप। ये हमन काबर उसने शराब शराब बोलबो दई? अब समझ गया भाई, तुम जरूर आज मड़ई मेला हुआ है हाँ। हाड़ाबंद में। हाँ। तुम पक्का आधा मारी हो। हाँ, आधा मार के वहाँ खाड़ा चाटे गे रहे हों। तुम छोड़ो भाई। अरे ले भागा। एकर दिमाग ह ना पूरा खराब हो गे हे गऊ। अरे ले भागा। तैं ह ना कुछ सोचस ना समझस, कइसे कइसे गोठियाथस कसो? क्या सोचने समझने का बात है? अइसे, अरे सेठ। बोलो भाई। का दुख ल बताओं महूँ हा? क्या दुख को बताओगी भाई, तुम तो एकदम बमचिक बमचिक दिख रही हो। ये कैसे तुमको क्या दुख हो जाएगा भाई? सुनत हस सेठ? बोलो भाई, बोलो। हमन ला सही में जात रहे, हमन हाड़ाबंद। हाँ। वहाँ होत हे कथे। हाँ। का होत हे जानथस? क्या हुआ भाई? मड़ई होत हे, मड़ई। अच्छा। अउ नाचा होत हे कथे, जोबा, लिलेसर, बुंदेली के। ओ, ये बात। ओला देखबो कहत रहेन हमन, हाँ। हाँ। त एक झन रिक्शा वाला रोकवाएन। हाँ। त वो रिक्शा वाला रोकवाएन त चल जाबो हो केहेन। हाँ। त उही रिक्शा वाला दमांद ह मोर बेटी ल लेगे। अच्छा, बड़ा गंभीर समस्या भाई। अब क्या करें? एक काम करते हैं भाई। काय काम? ये समस्या का समाधान कोटवार के पास होगा। तो ले चल दई, जल्दी जाबो। चलो। गंभीर बात ये है। चलो भाई, ले चलो। चल, चल, जल्दी चल, जल्दी चल, चल, जल्दी चल। मोर कान के कहाँ गिस रे? मोर कान के कंघवा फेंका गे का? ये मोर कान के देखेव का वो? ये कैसे मन? मोर कान के देखे भांची। ए भांचा, कैसे आथे रे? मोर कान के देखो भांचा। नहीं देखा है? तोला कहत हों। मोर कान के देखे हस का? भक्का लाड़ू खा हस का? ए, का दांत कैसे चिक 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 चिक। ए, भांचा, भांचे, भांचा गो। सेपो सेपो करत हे। मोर डहन देख ना चमरा का करके। ए, रेमटी। ते कैसे करत हस? नींद लागत हे? ऐ? नींद लागत भांची? अरे मछन मनो, नींद लागत हे रे। ए, तुमन कहाँ जात हव? बैठो ना। अभी बिहनिया नहीं बोहाय हे। अभी मत जाओ भाई, मत जाओ। नाचा कैसे लागत हे? हैं? चिटपोट निकल, खा पी के नहीं आओ का वा? कैसे लागत हे? बने लागत हे? जाड़ नहीं लागत या? जाड़ नहीं लागत हे का? हैं? नहीं लागत हे? अक्का बक्का बंद होगे तुहर मन के। जाड़ नहीं लागत कथे ददा ए मन। तोला नहीं लागत या? हैं? कस मन टोरा, तोला जाड़ नहीं लागत का बा? गोदरी कम्बल ओढ़ात मन टोरा। अई, अई, ये देखे केचरा ला। कते कन हे? उ करा, घुरुवा में फेंकाय का केचरा। अच्छा से नाचा ल देखो। अउ मस्त, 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 मस्त नाचा देखो। हैं? अउ गर्मी थोड़ी है, नहीं है, गर्मी नहीं है। ते लाइट ला काबर चुकुर चुकुर बारत हस? थोथना म बार ना, चिकमिकही तो थोथना। चलो भाई, अच्छा नाचा देखो, मोला ऑफिस डहर जान दे, का हाल चाल हे देखन दे। आज मेला होवत हे, चल तो देखथों अब ऑफिस डहर जाके। अरे दाद रे, ऑफिस में चेयर, ओ my, fair lovely लगा के, लिपस्टिक, पॉन्ड्स पाउडर, घुसर गे रे। चुपचाप रह। ए, यहाँ साले बुचकू होगे। बने ठाड़ रह ना रे। ए, सीधा। ए, साले पी खा के आके डंडा। चलो, नवा साहब अवइया हे, चुपचाप रहो। अउ डंडा डंडा दिही नवा साहब। हाँ, चल मैं सुतत हूँ, कोई मत बता, कोई भी ऐसा, ठीक है, मैं सुतत हूँ। ले सेठ, कतना दूर बाचे हे तुंहर घर? ए बाई, पहुँचनेच वाले। ए, ले चल त। लो बाई, आ गया कोटवार का। ए, आ गया? हाँ। ले दरवाजा ल खोलवा। चिल्ला के। कोतवाल। ए, दरवाजा खुला हे, नहीं देखस का? हाँ, तो पूरा एकदम भरभंगा खुला हे बाई। ले चिल्ला के देख कोटवार ला। कोटवार, ये तो सोया हुआ है बाई। बने तो ढंग से चिल्ला। कोटवार। माछी ह नी मरत हे तो चिल्लात हस तो। कोटवार। ये कइसे करथे दई ये हा? विनाश काले विपरीत बुद्धि। तेकरे पास तो विनाश के समय तोर बुद्धि ह वो हो जात हे भ्रष्ट। विनाश काल मच्छर चाबत हे। या। मोके पीछू धाकर जात हे। ए कोटवार। ए बाई, ये तो सपना में बात कर रहे हैं। ए, मैं हाँ। कोटवार। कैसे? कोटवार। ए कोटवार। कोन मोर कान के पर्दा ल फोड़ना चाहत हे रे? आन तो मोर बहिरी मुठिया ल दो तो, कोन धरे हो? कोन मोर कान के पर्दा ल फोड़ही? आई, काय खुंदा गया? चीची ये कहा? ए, कोटवार। आई। नमस्ते। Oh my God. Oh, lovely, Fair and Lovely. कइसे करथे दई कोटवार, पागल हो। मोला प्यार, मोला प्यार, मोला प्यार हो गे रे। जब ले देखे रानी तोला, दीवाना हो गे रे। जब ले देखे रानी तोला, दीवाना हो गे रे। मोला प्यार, मोला प्यार हो गे रे। जब ले देखे रानी तोला, दीवाना हो गे रे। जब ले देखे रानी तोला, दीवाना हो गे रे। जब ले देखे रानी तोला, दीवाना हो गे रे। जब ले देखे रानी तोला, दीवाना हो गे रे। हम इधर अपना समस्या लेके आए हैं और तुम्हारा क्या बमचिक बमचिक का मया हो गया, मया हो गया बोल रहे हो? एकर दिमाग खराब हो गया कोटवार के। तो का जरत हे? मैं तो लाइन मारत, त तोर का फाटत हे? मारो, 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 फिर हाड़ाबंद गांव वाले लोग तुमको मारेंगे। कैसा कोटवार लाइन मार, जो भी आता है उसको। हाड़ाबंद, मोर पूरा झाड़ा बंद हे। ईटा ऊंचा हाड़ा बंद, सबको झाड़ा बंद हे खोलाने। ए कोटवार। Oh my God, दादा। जब ले देखेंव तोला रानी। कोटवार। रुक ना रे, कन गान दे ना रे, भट्टू। मैं इधर समस्या लेके आया, इसको गाना सूझ रहा है। जब ले देखेंव तोला रानी, दिल दीवाना हो गे। बंद। Oh, one, two, three, four. नारी नाना बोले, नारी नाना चिरकदारी। ये कोटवार पूरा पागल करके, बेहोश करके पूरा उड़ा दिही कस लागथे। मैं पागल तो नहीं, मगर जुल्म। मैं पागल बन जाहूँ तोर बर। ए कोटवार, सही काम से आहन कोटवार। त मैं हाँ, कोटवार, बहुत बड़ी समस्या। त एक झन गोठियावन रे। ते ह बोलबे, ते बोल, मैं चुप हूँ। बोलो भाई, बोलो, मेरा दिमाग खराब। बोलो तो बोलो, नहीं तो खोलो। क्या को खोलूंगा कोटवार? अभी खोलूंगा, नाचा बंद हो जाएगा। मुँह ल खोलो कहात, मुँह ला। बात ऐसा कोटवार, बहुत बड़ा समस्या। बड़े? बहुत बड़ा। आराम चुन तो छोटे हो जी साले। समस्या बहुत बड़ा है कोटवार। ऐसे तिकरे पाय तो आराम तोड़ दे साला, लगता है छोटे हो जाए। समस्या जानते हो कौन? हाँ, ये पेट के समस्या हो सकथे तो। ये पेट से कुछ समस्या नहीं कोटवार। त का पिछवाड़ा समस्या? कैसा बात कोटवार, तुम पागल कर दोगे मेरे को। पागल ते खुद पागल। बहुत बड़ा समस्या कोटवार, सुन तो लो। त ओला छोटे करके बता ना। हे भगवान, मैं क्या, तुम समझाओ भाई, मेरे से नहीं होगा। ओ, तोर से कहाँ ले होही? I can't do this. O, English फाड़िस रे। ए कोटवार। इंग्लिश के, का होगे वो? बात ऐसे है रे। कैसे है? सुनत हस? नहीं, मैं भैरा हूँ, अभी तक ले कान ला चुटे रहे हूँ। काय कथे ना? काय कथे? दमांद ह मोर बेटी लेगे। त बने करिस। कैसे भांची? तोर मामी, तोर मम्मा नहीं लेगी तो कौन लेगी? कस वो बाई? हाँ। त दमांद नहीं लेगी त कौन लेगी वो? त उला तो कहात हों, ओकरे सेतन तो आए हों। त बने करिस लेगे त। रपोट के लाने हन कोटवार। त कुढ़ा दे कन मई पीला खाबो हुमल हुमल के। रपोट के आने कुढ़ा दे कहा। ये नहीं समझा सेठ। ये पागल हो गया है, ये पागल हो गई है। बहुत टाइम से समझा रहा हूँ, ये वही बात को लेके घूम फिर के मेरे साथ आ रही है। ऐसे? तो? मोर साथ ही का? ए, तुम उसका छोड़ो सेठ। कोटवार। कोटवार, हाँ। मेरा बात सुनो। अतका बेर ले काने से चुटे हंव मैं, हाँ। सुन तो लो कोटवार। त नहीं सुनत मैं। हे भगवान, उठा ले। उठा ले रे। सुनो कोटवार। सुना ना। मेरा एक बहुत बड़ा समस्या। बड़े दिखत हे समस्या ह तो। बहुत, मतलब बहुत बड़ा समस्या कोटवार। बहुत बड़े हे। ये समस्या नहीं कोटवार। त का वाला है? ले भागा। कौन ले भागा रे? ले भागा। त कौन ले भागा? ले भागा। त का लेगे तोर? वो सामान को ले गया कोटवार। सामान लेगे? तो? कौन है? रिक्शा वाला। ए, देखे, अतका पढ़ाबे तब हुए गधा चे है ना? रिक्शा वाला लेगे? ले भागा कोटवार। त दे दे होबे त लेगे सही बेचारा। मरत तो रहिस हे पैसा के चक्कर में। ये दे। नी। पैसा एला का जरूरत हे एला दे के? सही बात गोठियाथों नी। सही कहाथस या। छोड़ो भाई, छोड़ो। सही कहा। छोड़ो, छोड़ो। ले भागा। नहीं, धरबो, धरबो। छोड़ो, छोड़ो कथे। हम धरेच कहाँ तेला छोड़बो? ले भागा। ए, कोटवार साहब। बने कही ले भागा। हाँ, वो। कैसे करना है, बता तो तिहा। हमर लइका के ओकर समस्या है बड़े एकदम गंभीर। तो लइका के समस्या है। त कैसे? ऐसे छेवारी हो रहा है कहो? ये कैसे कैसे गोठियाथा दाई? समस्या है। दमाद ह लेगे कहिके मैं एती भुगत हों। बने करी त दमाद लेगे त कैसे लेगे? कैसे लेगे? ओला ससुरार में लेगे। बने करी त मइके में का जूठा चाटही। सुनत हस कोटवार? हाँ, सुना। रिक्शा वाला के नाम दमांद। ओ। उही दमांद चोट्टा हा, मोर बेटी लेगे दमांद। उही भट्टू रोगहा हा लेगे। ता। ए दादा। कैसे करे ल बनी? सेठ कन जाबो हमर सर। है? बड़े सर। ऐ बड़े वाला सर है? ता। चलो दे सर, सर, आप ये छोटे सर में कहाँ ले जुहाँ रेंगी? जल्दी चलो कोटवार। चल ना तुम। का करत होही ते मोला समझ नहीं आथे, मलई का ते पीछू में बैठ सेठ। इसमें बैठूंगा कोटवार? हाँ। इसका तो टायर वायर सब पंचर है कोटवार। तो मोर है तो चलत हे। ले ना चल ना। एकर रहे रह, ते एकर रहे रह। मैं बलाहा, ठीक है। मेरा नाम है पी के झटले, और जो भी केस लेता हूँ, करता हूँ फटफट ले। मैं हा ये खल्लारी क्षेत्र में नवा थानेदार हूँ, और सुने हवों कि तुंहर हाराबंद मा अब्बड़ चोरी डकैती होथे कहिके, त मोला एती छानबीन बर भेजे हे। त चलो जाके देखथों, तुंहर गांव के कोटवार सन मिलथों। नंबर तो ले डरे हों ओकर कर ले, लगा के देखथों फोन। कैसे के भैया? टुक, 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 टुक। कैसे झंडा उठात नहीं कथों? अरे लाइन ला काबर कैसे नहीं उठात कथों? लाइन ला बिगड़ाथस, घुस चुप कर। मोर लाइन बिगड़त हे। बने कोचा कोला। टप ले काट दिस। कुछ, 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 कुछ। हला बाजा में लेना पड़ता ना। हेलो। हेलो, कोटवाल। मैं कोतवाल नहीं हूँ। तो? लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया, लागे रहिथे। ये गाना ला अपन रिंगटोन बनाए बर कुछु चबक दो ना यार। हाँ? बड़ा विचित्र, कुछ भी बोले धरथे। कैसे रंग के कंपनी में लग गे तैसे लगथे। अउ लगाथों। कुछ, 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 कुर्र। हेलो। हाँ, कोटवाल। तोर मन कैसे लागे राजा महल भीतर? कैसे लागे? ये गाना अटकत हे। ये गाना बर तुमन हा दू ला दबा सकथो। ए, का, कैसे रंग के कुछ भी बोलथे कथों? ये साले कोटवाल मोला घुमाथे धुन का गा धुन, कंपनी डाइवर्ट कर दे अपन नंबर ला। अउ लगा के देखथों एक बार, हो सकथे नंबर मिस्टेक होही, लेकिन अब तो नहीं टेकों। चल। अभी गिस, अभी गिस लगत, अभी गिस साले, बहुत डर्रा गे रेहेंव। हाँ, हाँ। हेलो। हाँ। हेलो। हेलो, कोटवार। Hello, hello. अरे कोटवार। हेलो। अरे मैं नवा हवलदार रे। ओए। मैं हा नवा हवलदार। बने चिल्ला ना। मैं हा नवा हवलदार। अतका चिल्लाथस भांटो। कोटवार बोलत हस ना? नहीं। ता? काटे वाला बोलत हूँ। का वाला? खलकट्टा। अरे कोटवार का फोन दे, कोन बोलत हे रे? मैं ओकर डेढ़ सास बोलत हूँ यार। डेढ़ सास कथे, तोर आवाज तो पुरुष टाइप के लगथे यार। तोर आवाज तो पुरुष टाइप के लगथे, डेढ़ सास बोलथस। मैं लिंग ला बदल दे हूँ। हत तेरी के, रख फोन ला। ऐसे दूसरा कर लगथे यार। यार लिंग चेंज वाला मन कर चल दिस। कोई बात नहीं, थपड़ी पीटत होबे ते हा। अउ लगा के देखथों एक ठी नंबर में। कुछ भी बोल देथे। टिलीली पोपो। उठा ना रे कोटवार। हेलो। हाँ, कोटवार। हाँ। हाँ, कहाँ जी ते हा? भट्टी में। अबे! मैं तो थाना में आ गया और तू कहाँ भट्टी में रे? काना, काना, काना कौन ला बुआ? मैं थाना में आ गया हूँ, तू कहाँ है ये बता? मुई होछे, मुई तो घर में होछे आ गया। ये का भाषा में बोलथे भैया? ओड़िया बॉर्डर है तो उड़ीसा में मारत का? तो मैं के नाड़े होछो? अरे ठीक से बोल, हिंदी में बोल, हिंदी हमारी मातृभाषा है। होछो के नहीं होछो कि चाली पोलानो? अरे यार, वो समझ नहीं आ रहा मेरे को, हिंदी में बोल। अच्छा, हिंदी में बोलो। हाँ, हिंदी में बोल। हाँ, बता काय काम? अच्छा, ये बता कि मैं थाने में आ गया हूँ, तू कहाँ है, ये बता। तो थाना में आना तो सब साफ सफाई कर दे रहा। थाना मैं साफ सफाई को तू करेगा रे? अरे ना, आज भत्ते कर दे रहा मैं। ऐसा होता है क्या? आत हूँ, आत हूँ। तू चुप रह जा। Yes, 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 I am coming. तुरंत आ। I am coming fast. Okay. I am coming. मोला धमका दे साले हा। मोला धमका दे साले। का जानत होही मोर पावर ला? मोर बैटरी नहीं जानत। देखाहूँ मोर टावर ला। मोरो टावर देखा दूँ। चलान तो दे, ऐसे बैंड बजाहूँ रे कोटवार, ऐसे बैंड बजाहूँ। ऐसे रगड़े हूँ, ऐसा रगड़े हूँ। आ ले ले रे कोटवार, तोला तो कोटवारी देखाहूँ आज। आ ले ले, आलू भाटा, पताल मिर्चा। समझत का हे अपन ला, अभी तक से लंगू झंगू हवलदार मिले रिहिस होही, अब कड़ेकदार हवलदार मिलही ना, तब समझही ओला। जय हिंद सर। तू कोन हे बे? मोर पाँव पर ना। Sorry sir, sorry, sorry. कोन हे तू? मैं नहीं दिखत हे। न रंग न रूप। रंग करिया हे, रूप टूरा सही। ऊपर से कमीज, नीचे से फ्रॉक, क्या है बे तू? ऊपर से कमीज, नीचे से फ्रॉक। अउ काय कथे? नहीं जानस? पहले ये बता, कौन है तू? नहीं दिखत, अभी कोन ला फोन करे? मैं तो कोटवार को फोन किया था। तो मैं कोन हूँ सर? यानी कि तू कोटवार है? मिही कोटवार हूँ। Oh my God. Oh my yes. ए रे। का होगे सर, ऐसे का देखत हव? तहूँ मया होगे का? ये आप लोग का गांव का कोटवार है? मैं कोटवार होथों नी। मैं कोटवार हूँ। कोटवार है? क्या मजेदार कोटवार रखे हो भाई। मजेदार नहीं। ऊपर से पुरुष और नीचे से स्त्री। ये बाबा। एकदम तू परफेक्ट लग रहा है मिस्त्री। मिस्त्री हो। क्या बात है भाई। अच्छा था। कितने दिन हो गए तेरा ड्यूटी करते रे? मोला? हाँ? के दिन होगे मोला? के दिन होगे? एक महीना होगे। एक महीना हो गया, लेकिन अभी तक से थाने में कैसे रहना, ये नहीं पता तेरे को? का हे सर, अभी नया सरकार बदल गे हे ना। तो? तो नवा वर्दी निकाल दे मोर बर। साले, ब्लाउज को पहन के नवा वर्दी बोलता है यार तू। ए, ब्लाउज नहीं हो। तो क्या है वो? हमर माईलोगिन के। साले, माईलोगिन कपड़ा पहन के इधर आ गया यार तू। तो कैसे करबे? देखो, ये थाना है और थाना में सभ्यता के साथ रहते हैं। सभ्यता में हो सर, का हे अभी सरकार ह 20-20 हजार डालत हे ये छोकरी मन के अकाउंट में, तो महूँ पहन ले हँव, मोरो डाल दे। अच्छा, तू डबल चांस ले रहा है। या, या। अच्छा, कोटवारी का भी और छोकरी का भी। Yes, yes, yes. बड़ा सॉलिड दिमाग है यार। Oh my God. चलिए ठीक है, कोई बात नहीं। कोई बात नहीं। अच्छा, ये बताओ। ये बताइए सर। लेकिन तेरा तो बहुत लंबा और मोटा लग रहा है रे। ये का लगत हे सर? अरे, लाठी को बोल रहा हूँ। अच्छा, लाठी का। अच्छा, लाठी के हालत में पूरा तेल लगा लगा के पूरा सादा कर डाले। मेरा क्या है, छोटा और पतला है ना, इसलिए पूछ पड़ा। Oh my God, तोर ले मोटा हे मोर, देख ना सर। अच्छा, कौन सा तेल लगाता बेटा इसमें? एमे, ये सादा, हाँ, फल्ली तेल, ए हे, नरियर तेल, नरियर। अच्छा, मेरे लिए भी लाना। नरियर तेल? हाँ। ते नहीं ले सकस? अरे यार, झटका से लाना ना यार। झटका से कैसे लाहूँ यार? अरे, कुछ तो केस आता होगा इस थाने में। केस आथे तो वो तो लेग जाथे केस ला। कौन लेगथे? वो टिकली फुंदरी वाला मन हे। अरे यार, वो वाला केस नहीं बोल रहा हूँ यार। कौन सा वाला? एफआईआर वाला केस बोल रहा हूँ। एफआईआर? हाँ। एफआईआर। कोई चोरी का जुर्म हो, कोई डकैती का हो, या। कोई मर्डर का हो, कोई मारपीट का हो, झगड़ा का हो, झांसी का हो, सेटिंग का हो, कई प्रकार से केस होता है, वैसी वाला केस बोल रहा हूँ। ऐसे? यस। हाबे ना, हाबे। तो लाओ और बताओ। बताओ, लाओ। बताओ। यस, अभी लाओ सर। लाओ। ते नवा नवा आए हस ना, तेकर बर रखे हँव मैं। लाओ, लाओ, लाओ। ओ सेठ जी, बड़े बड़े पेट, साले सेठ। ए भाई, आ, आ, आ। ओ या, या। हाँ, कोटवार। ये दे रहन हो। कोन अंग जान? अंग, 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 अंग लगा दे। ये कोन तन जान के तोर कान फूटे? मोर कान फूटे, मोर चूड़ी फूटे। मोर मुड़ी कान फूटे। तोला पिंकी ह फोड़ही। ये पापा, वो फोड़ डारिस ने माड़ी ला मोर। ये दे, सरा के सर। कैसे, कैसे गोठिया? ते तो मैं बतात नहीं रहे। का बतात रहे हैं? इंस्पेक्टर साहब करा के। त इसने करत रहे धन हमन ओला नमस्ते कहन। ते चुपचाप रह दादा। चुप। हाँ, चुप। ए, नमस्ते साहब। नमस्ते। ये दे, एकरो नियत बिगड़त हे। नहीं। बोले? नमस्ते कहा साहब। एक बार और बोलो ना, एक बार और। त कइसे नमस्ते नहीं सुनो साहब? एक बार और, एक बार। फीलिंग से बोल, फीलिंग से। नमस्ते से। जय हिंद साहब। वो फीलिंग नहीं है। फीलिंग से बोलो ना, फीलिंग से बोलो। ऐसे बोल। नमस्ते सर। ये वाली फीलिंग बोल। हमन नहीं बोलन दई उसने हमन हा। तो फिर नमस्ते स्वीकार नहीं करता मैं। ये कइसे इंस्पेक्टर साहब, इसने तुमन इसने इसने बनाथो या? इंस्पेक्टर में इंस्पेक्टर। इसने इसने बनाथो माईलोगन मन हा। इसने इसने ला। ये दई। मैं बोला, ठीक से नमस्ते बोलो। ए, नमस्ते साहब। हाँ, ये वाली नमस्ते। हाँ। मैं कहते हैं, वो ये वाला, वो ये वाला। तू चुप है। Oh my God, चुप, चुप। बोलो, क्या समस्या है? समस्या है तब तो आए साहब। कैसा वाला? ऐसा वाला है साहब। हाँ। ये दई, महूँ तोर संग गोठिया पा रहे। ऐसा वैसा। भावना में बइठे मोर संग में। बोल ना ते बोल। बोल, बोल, बोल। ऐसे बात है साहब। कैसे बात है माईलोगिन? अबे! जब दो बड़े आपस में बात करें, तेरे छोटे को बात नहीं करना चाहिए ना? त मोर लौठी बड़े हे। उससे कुछ नहीं होता। ते बोल, ते बोल। बात ऐसे हरे साहब, हाँ। दमांद ह बेटी ले गे। हाँ। बस ओतकी ला हमन लिखवाए आए हन। दमांद हा बेटी ला ले गे। उसने लिख दे, दमांद हा बेटी ले गे। दमांद हा बेटी ला ले गे। ले गे। तो इसमें लिखवाने की क्या जरूरत है भाई? ये कइसे गोठियाथे दाई? लिखवाबो नहीं, दमांद हा लेगी त हमर बेटी ला, हमन देखत रहबो। अउ रुक ना तो, दिमाग खराब करथा। देखो बाई, हाँ। दमांद हा बेटी को ले गया। हाँ। अच्छा अम्मी जी, ये बताओ, आपका बेटी है, ये देख। आपका दमांद है, हाँ। आपका दमांद आपको बेटी को ले जाएगा, थाने में रिपोर्ट कराओगे क्या? हाँ, नहीं करेंगे, तो तुम कैसे रिपोर्ट कराने आ गए? ये देख, I love you डोकरी, I love you। तू चुप तो बे, तू चुप। आगे से ऊँ ना पीछे से पूँ, चुपचाप रह बे तू, वहीं खड़े रह। मोर बचपन के गर्लफ्रेंड हे वो। Oh my God। त सर, अभी वो उम्र अपनी लव स्टोरी यहीं स्टॉप कर रखा है। ले बाद में गोठियाबो। अच्छा, तू ये बता। ये दे, दहू काय कहूँ कहा, तेकरो थोकन सुन लो पहली। अच्छा। नमस्ते साहब। नमस्ते, तू कौन है? मैं सेठ हूँ साहब। ओहो, सेठ स्त्रीलिंग में कि पुल्लिंग में है तू रे? ए दे रे। सेठ कैसा दिखता है तुमको नहीं पता साहब? नहीं, बॉडी से पुरुष लग रहा है, पेट से महिला, इसलिए पूछ पड़ा। नहीं साहब, ये खानदानी निशानी। ओहो, सेठ लोग का होता है बड़ा पेट यार। चल अपनी समस्या बोल। ये सब छोड़ो सेठ। हाँ। सर, ले भागा। मारवाड़ की कसम ले भागा। मारवाड़ की कसम कथे सारे। मत रो रे जोड़ी। अबे कुछ बोलेगा कि रोएगा रे? ले भागा साहब। अरे क्या ले भागा, कुछ बोलेगा? मेरा पैसा लेके भाग गया। पैसा लेके भाग गया? तो तेरा पैसा लेके कौन भागा? रिक्शा वाला साहब। रिक्शा वाला भाग गया? अच्छा, अच्छा, ये बता कि कितने पैसे थे? होंगे 50-60। होंगे तुम्हारे 50-60 रुपया? 50-60 करोड़। 50-60 रुपया बोले। ये दे! Oh my God! क्या स्टाइल है सर। क्या कोटवार, तुम्हारे गांव में इंस्पेक्टर लोग भी आधा मार के रहते हैं? आधा मार के नहीं रखते बेटा, पूरा मारते तभी कुर्सी पलट जाता है। तभी छत्तीसगढ़ का हालत एकदम खराब। कितना बोला रे? 50-60 करोड़ बोला साहब। कुर्सी को पहले देखना पड़ेगा। मेरा जीवन भर का मेहनत का कमाई। बैठिए सर। अरे बाबा। अउ नाक ला फुला दे। हाँ, सुड़ुक ले जा। साहब। ये दे, येला तो ये धरी मिर्गी धरत का, चप्पल ला सुनाव का साहब। साले पहले बार जीवन में सुना रे 50-60 करोड़। रे कोटवार इधर आ। हाँ। ये सही बोल रहे रे? नहीं, मैं तो जनम का लुच्चा, लफंगा, झूठा। मैं काय को रहेगा? अच्छा। इधर आ। तू पहले ये बता कि पक्का उसमें 50-60 करोड़ था? नहीं, नहीं था। तो फोकट में उसमें रो रहा हूँ मैं। दो ठो टावेल, उसमें एक ठो साबुन खोखा का छोड़ के आया, इसलिए मैं रो रहा हूँ। अब अंडरवेयर ला। अबे, तू चुप मैं तो नहा धो के आया था कोटवार, उसको घर में सुखाया हूँ। आया, आया, आया। तेरे डायलॉग में पब्लिक हंसते हैं। मेरे डायलॉग में पब्लिक हंसते नहीं तो पब्लिक को रोवा के नाचा बंद करवाओगे? ओहो, जब दो बड़े बात करें, तेरे समझ नहीं आ रहा रे। मेरा भी तो बड़ा है साहब। काय हे? पेट। ओ। हम तेरे पेट देखने आए कि केस देखने आए? तो उसी को लिखो ना साहब। कहाँ तुम्हारा एफआईआर वेफआईआर, जल्दी लाओ भाई, पैसा कौड़ी ले भागा। माजरा मेरे को समझ नहीं आ रहा है। माजरा। अच्छा, ये बताओ। हाँ। कि हम तेरे पैसे ढूंढ कर दें, हाँ। तो हमको कितना दोगे? कैसा बात करता साहब, तुम मेरे से रिश्वत ले रहे हो? रिश्वत नहीं बोलते उसको, कितना दोगे ये बताओ। ले लेना 10-20। 10-20 रुपये। 10-20 में काम नहीं चलेगा। तो? 50-50 होगा तो बात करो। मेरा जीवन भर का कमाई, मैं तुमको 50-50 देगा? तो भाई, अपना ड्यूटी छोड़ के ढूंढने तो जाएंगे ना यार। चलो ठीक है। ये हुई ना बात। इधर आओ, अपनी बताओ। मैं बताऊं साहब? हाँ। पहली तो सबसे पहले मैं अपन नाम ला बताना चाहत हूँ दई। बताओ। नहीं दई। बताओ, बताओ। का पता काली के डेट में तुमन हा हमला केस कर दो। नहीं करते हम लोग ऐसे झूठा केस नहीं करते, बस लूट खसोट करते हैं हल्का सा। वो दे, ओकर सेतन मैं नाम ला बता देथों कहा। हाँ, चलो नाम बताओ। त मोर नाम ना साहब। हाँ। नम, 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 नम। लान देवे ना। अरे यार, नाम बताओ ना। बतात हों ना साहब, मोर नाम साहब। हाँ, तोर नाम बता। भाग दे सर। का नाम बोले? या दादा, अभी ओकर कान के पर्दा ह फूटत हे। अउ हमन ए दहन आए हन त हमन ए दिखत हन, हमर माथा में ए लिखाए हे। ए सेठ, इधर आओ। ए कोटवार। ए साहब। इधर आओ। नी डरात हस ते डोकरी ला? अरे तुम दोनों भागोगे तो मैं कैसे करूंगा यार? वो बम फोड़ दिही पीछू दहान ले। तोर दिमाग खराब हो गे, कोटवार कइसे गोठियाथे भाई? थोड़ा नाम को आहिस्ता बोलो, आहिस्ता बोलो, धीरे धीरे बोलो। मैं सुर धर के बोलथों त बने लागथे मोर नाम। अब मैं ह बीड़ा धर के सुनथों। धीरे बोलो, धीरे बोलो। धीरे बोलो। धीरे बोलो। मोहब्बत से। इतना भी धीरे नहीं जी कि सुनाई भी ना दे। भागो। अबे तू मूड को चेंज मत कर। हैं? तोर मूड चेंज होथे का? तो कैसे? चल ना। चलो अपना नाम बोलो जी। टिरिरी पोपो। तू चलो अपना नाम बोलो भाई। मोर नाम ला साहब। हाँ। सालिकराम वाघमारे। अरे यार, कुछ तो बोलने दो यार। मैं सपना देखा सर। तू वही सपना देखते रहे ना, तेरा सपना वही खत्म कर दूंगा। तू बोलो। साहब, मोर नाम ना भागो हे साहब, भागो। कहाँ भागो? भागो। भागो बाई। हाँ, अउ पहिली काय रहिस जानथो मोर नाम? हाँ। मोर नाम लिखो रहिसे। हाँ। मोर ददा के नाम पोछो। अच्छा। अउ मोर माँ के नाम मेटो। लिखो, पोछो, मेटो और सबको लेके भागो। हाँ। आपका नाम तो भागो है क्या जी? हाँ, भागो हे मोरे नाम तो। अच्छा। हाँ। बड़ा साक्षरता वाला स्कूल है भाई, लिखो, मेटो, पोछो। हाँ। नहीं बन रहा है, भागो। तू चुप बे, तू चुप। हाँ सर। एकदम चुप। आगे से ऊँ ना पीछे से पूँ, वहीं चुपचाप बैठे रह तू। ठुस ठास। ठुस ठास भी नहीं करना है ना, फुसफास भी नहीं करना है। धाम धीम। कुछ भी नहीं करना है। तर वाला। अरे नहीं करना है यार। अरे भाई, जब मैं पहले दिन ड्यूटी आया हूँ, अच्छा ड्यूटी से करने दो ना यार। हाड़ाबंद के जनता क्या सोचेंगे मेरे को, ये साहब अच्छे नहीं है, अच्छे ड्यूटी नहीं करते बोलेंगे, और तेरे कारण मेरा रेपुटेशन खराब हो जाएगा, ये तो समझो यार। अउ तोर कारण मोर बाल खराब होथे ता। वो जाके सैलून में सुधार लेना। यस। ऊपर आओ, इधर आओ, इधर आओ। यस, या आता हूँ सर। मोला ऊपर अभी जितने ऊपर ले ले बाबा। अभी ये लोग जो समझाए ना, यस। वो तेरे को समझ आ गया होगा। आगे, आगे। तो उसको तेरे को ये करना है कि ये बाई का केस और ये सेठ जी का केस है ना, दोनों ला लेके बेच दूँ टिकली फुंदरी वाला कना। केस, अबे केस। कुछ भी एक्स्ट्रा डायलॉग मत बोलो ना। यस। ए साहब। हाँ। त खोज दू ना हमर। दरवाजा ला। नकली लगा। सरकारी ऑफिसर बात करे, 2 मिनट समय दोगी? नहीं, हाँ, हाँ, साहब। गलतियों पर वो देवे। ये बाई का केस? यस। और ये सेठ का 50-50 केस। 50-50। 50-50 ना? हाँ। अगर इसके केस में भी अगर 50 हो सकता है तो देख लो। यस, वो 50 नहीं लगे। दोनों का केस मेरे को समझ नहीं आया। यस। तेरे ऊपर सौंप रहा हूँ, तू हैंडल करना। यस। लेकिन इसका 50% मेरे हवेली पहुँचा देना। या, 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 या। तो ठीक है, तुम दोनों का केस देखो। हाँ। मैं आगे खल्लारी जाके ना उधर जाता हूँ। ठीक है, ठीक है, महासमुंद से आ रहा हूँ, तब तक करना। ठीक। और मेरे आते तक कोई भी इधर उधर का काम नहीं। यस। कोई भी धको पोकोच नहीं। यस। कोई भी ठूस ठास नहीं, ईमानदारी से काम करो और दोनों का काम पूरा करो। हाँ। ठीक है? हाँ। चलूँ? यस। साहब, त हमन जान। अभी तुम लोग जाओ। ले साहब। और कोई समस्या होगा तो इनको बता देना, ये पूरा काम कर देगा। हाँ, साहब, ले खोज के ढूंढ के दे दूँ भाई। ठीक है ना? हाँ, हाँ। ठीक है। ले ठीक है, हमन जात हन साहब। ठीक है सर। और तेरा कुछ? नहीं, एको कन पान गुटखा बर दे रहते का। अच्छा, तो 50 में से काट लेना, और क्या? अभी काल काटों। अभी नहीं मिलेगा। काम करोगे तो पैसा मिलेगा, मेहनत नहीं करोगे तो कुछ भी नहीं मिलेगा। क्या समझते हो? त मैं हा हमर बाई ल मांग के आहूँ। बाई को क्या मांगेगा तू रे? बाई, बाई। बाई को क्या मांगेगा बोला? चुम्मा। वो सब बात यहाँ नहीं बोलते जी। हाँ, हाँ। वो सब घर की बात है, घर में किया करो। नहीं, चुम्मा, चुम्मा दे दे वाला। वो सब घर में किया करो, थाने में सब नहीं चलता। अच्छा, यहाँ किस चलती, किस? किस नहीं, यहाँ फीस चलता है, टाइम टू टाइम देना पड़ता है। Yes sir. भाई, हमारे भी ऊपर अधिकारी हैं, उन लोग को भी देना पड़ता है फीस। हाँ। तो ये किस वाली बात छोड़ो, फीस वाली को सोचो। यस। ठीक है, तो मैं जाता हूँ महासमुंद, फिर मिलता हूँ। या, या, या। अभी जात हूँ। ये टूरी टूरा मन ला पकड़ के आहूँ। अभी जाता हूँ मैं। ठीक है, चलता हूँ मैं। टूरी अउ टूरा, साले टूरी टूरा मन ला। टूरी टूरा मन ला देखे हो का? नहीं देखे हो टूरी टूरा? कोई नहीं देखे हो टूरी टूरा? नहीं देखे हो टूरी टूरा? आज ते टूरा हो। आ गए मेरे माँ का तमाशा देखने। ला ला ला, ला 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 ला। सेवा बन जाहूं। जनम जनम के तोर मन के सेवा बन जाहूं, तोर दिल के पिंजरा मा चलिया, तोर दिल के पिंजरा मा चलिया। तोरे मया में मैं मर जाऊं, तोरे मया में मैं मर जाऊं। इहीच मन हरे। चुपचाप रहो, चुपचाप, चुपचाप। चुपचाप रहो, चुपचाप। ओ, खुजली होथे। नारी। भइगे ना, छोड़ो ना रे। कइसे भांटो? ए काय चलत हे? अमरइया म आबे। अमरइया म आबे, ठूठी बीड़ी ल सुलगाबे। ते काय ओकर संग गोठियाथस, एती बात कर। ओ my God, जय हो दुर्गा मैया की जय, दुर्गा मैया की जय, ते गय। ते काय रंग रंग के गोठियाथस? रंग रंग के नी गोठियात हंव, पीली पीली दिखती हो। अच्छा। कहीं चिची करके थोड़ी आई। तो शरम नी लागे? कोन हरस ते रंग रंग के गोठियाथस एकरा आके? कैसे पीला पीला दिखत हे? आजकल के फैशन हे या। ओ, फैशन। कलश यात्रा में गे रहेन तब पहिने रहे। कलश यात्रा में गे रहे, पहिने रहे। हाँ। तान निकल गे। तो शरम मत गोठिया। एहे हा कहा तो। काय हे? कलश यात्रा निकल गे कहा। कलश यात्रा निकल गे कहा। ऐसे चल हट, ते कोना को चल जी हम। रुक, रुक, रुक। का रुक। बात? बने चाहिए। कैसे भाटो? ओहो, कैसे? काय? का चलत तुंहर मन के? नी देखत रही। अमरइया म आबे। बीच में आके बिगाड़ देथस। बीच में आ गेंव ना, तीर में रहतेन त देखत रहतेंव अभी रे। तोर चोचला ल टार गा, चल जी। चोचला ल नी टारों, मोर थोथना ल टारहूं। त टार ना त ओती। रुक ना ता। काबर? काबर? हमला जल्दी जाना हे भाई। जल्दी, अतका जल्दी मत जा, अभी ठाड़ कुंवारी हते हैं। तो शरम नहीं आए? जा। तोर चक्कर में एक तो मोर पेटीकोट ह गंवा गे ते हा। तोर पेटीकोट गंवा गे? ये धर, ये थोड़ी हे। ये तो हमार बाई के पेटीकोट। तोर बाई के पेटीकोट। अच्छा दिखत ना? मस्त दिखत हे। सादा सादा। अउ ऊपर के कैसे, कौन सा डिजाइन के? ए फुरफुंदी। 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 फुरफुंदी अउ मोर लंबा लंबा चुंदी। ते कोन हरस गा? मैं हा? हाँ। मैं हा तोर ससुर। तो शरम नहीं लागे? मोला शरम नहीं लागे? हाँ जी, तोर पापा वैसने दिखथे का? ते तो मोर भांटो हे ना, भांटो। अब मैं तोर दीदी हूँ। ये छिदई। छिदई कहते हो। कहाँ घूमा तुमन? हमन मेला घूमे आए हन। मेला? हाँ। केला खाए हो, केला? हमन तो नहीं खान। सर्दी धरथे ना? हाँ। त काय खाओ? मुसब्बी खाओ, मुसब्बी। हाँ, जलेबी? हाँ, ते हा खाता जलेबी, टेड़गा मेड़गा ला। हमन सीधा सीधा खाता। नया। ते जानबे। हैं? हमन नहीं खान। नहीं खा। सर्दी दर्द। त का चुचरथस? शरम नहीं लागे, रंग रंग के गोठियाथस ते हा। रंग रंग के। का तोर नाम माही हरे का? हाँ, मोर नाम माही। वो तो डोकरी के नाम। तोर नाम माही, तोर डोकरी के नाम दाढ़ी। मोर जम्मो हा बाढ़ी, चुंदी हा। कस वो, के दिन हो गए तोला घर ले निकले? कोन बोलिस तोला? हाँ? कोन बोलिस? कोन बोली? हाँ। तो डोकरी हा बोलिस हे। काय कहिस हमर डोकरी हा? रिपोर्ट लिखा दे थाना में टूरी, काबरी छेरी के। ते छेरी, तो डौकी छेरी। ओ, वो तो हे, मेढ़ी हे। कैसे अतका दिन हो गए, ते घूमे फिरत हे ते, हाँ, तो डोकरी ल बताना चाहिए ना, वो डोकरी हपा छापा ठोके, वो रिपोर्ट लिखा दे। हैं? बता काय हो? के दिन बा बता के आए? एक दिन बा बता के आए, एक दिन के मेला लगे हे नहीं वो। ये एक हफ्ता, 10 दिन हो गए घूमत हे। काकर सन घूमत हस ते? इधर ना, ना। अतका बड़ा नहीं दिखत तो काकर संग घूमत हस? दिखत हे, भांटो हे तेरा। हाँ। भांटो। ये का? सीधा साधा हे। सीधा तोर कस लफर लफर नहीं लुए पहली ले। हाँ, सबो दान चुटा गे, कहाँ ले बाका बाका फूटी। तो तोरा का हेल ले, तो ते अब देखत नहीं हेल्ला हे जमो दहन। रंग रंग के मत गोठिया। रंग रंग के नहीं गोठिया, मैं सफेद रंग के हूँ। एक ठा रंग। चल गा, हमन जाबो। नहीं जाना है, तुमला जाना है तो मामा घर जाना है। अउ लेगहूँ मैं, दे मोर हथकड़ी ला, दे दिया, दे दिया डगेस। ओकर हथकड़ी निकलत नहीं तो। दे, हाँ, हाँ, या दे, या दे, या दे, या दे, मोर हथकड़ी, या, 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 ये मोर डंडल धर तो भांटो, एक कान धर, धर। हाँ, अच्छा बात मानथे। का पान तोरल दादा। हंसनी कोता कोई बुरे। छाड़ा हे जीवा। तमे? हैं? तमे? छाड़ा हे जीवू। तमे ऐसे कगो? हाँ, ते गो। दे, घंटी राखी बांधी वाला नो। बेटा के कोई बू नानी। तो शरम नहीं लागे? ते कबे मोला नानी करके। एला कबे नानी, अउ ए ह कही तोला ददा। ददा, ददा। मैं हरों तोर नानी अउ ये तोर भेनई। चुपचाप रह गा। अच्छा, चलो, चलो फिर। चुपचाप चलो। सुन ना। ना। ता। काय? कुछ कुछ पूछूं का, ले जाना का? हाँ, ले चल। हाँ। ले चल भाई। हाँ। मैं कहत रहे हूँ, हमन कतका दूर रेंगत रेंगत जाबो? हाँ, त मैं ह, ये उकन हम हीरो होंडा रखे हूँ। कति के ना? वो जगह। कोन मेरन? हैं? त तुहर घर कोन कोन होथो? हमर घर, हमन सबो कोई होथन। सबो झन, फिर भी से कितना फैमिली होथो? हमन ह कुल मिला के चार फैमिली। ऐसे का? चार पांच फैमिली का। अउ? अउ मोर बाई। अउ? अउ मोर पप्पू। अउ? अउ मोर नोनी। ऐसे का? ऐसे नहीं होय। कैसे, कैसे? बिकट गोठियाथस टूरी ते। चटर चटर मारत रहिथे, चिरपोटी कहीं के। अभी कैसे अक्का बक्का बंद हो गई का? चुपचाप चलो सीधा बात। साहब अभी दी तुम्हारा डंडा, डंडा ना। ये साहब के पता नहीं कहाँ चल दिसे तो भाई। ए साहब, सुत गे का? कतेकन चल दिस ओला चिटपोट करवाओ। साहब ला देखे हो कहीं हम घूमत फिरत कोई नहीं देखे हो? ए, तो हाँ, सुता जाथे गा। चल! क्या कुत्ते जैसे काँव काँव करते रहते हैं? काँव काँव नहीं करत। और तो कुछ काम नहीं क्या? हाँ बे। तो करो ना तो फिर। कर तो रहा हूँ। तो मेरे चिल्लाने वाला काम है? अब आने हो धर के, त चिल्लाहूँ नहीं मैं अब भर के। तू मतलब जो काम सोचा तो कर लिया? अउ कैसे था? आंडू पांडू समझ जा, मोर आंडू पांडू समझ गया। Very good. तू तो आंडू पांडू है बे, क्या समझने वाली बात है इसमें? मैं पांडू नहीं, पांडे हूँ, पांडे। ओ। यस। तो फिर लाओ। लाओ। बुलाओ। ये धर। या। ये कैसे सांप ही पलट गए रे? टूरी टूरा कहाँ है? अबे ये मेरे पूछना है कि वो लड़की और लड़का कहाँ है जिसको तू लाने गया था, और वो पैसा कहाँ है जो मेरा 50% मिलने वाला था? ते टोनहा सीखे, टोनहा। तोर धरते साथ देख ना, सांप ही बन गए। इसको पकड़। तू मेरे साथ मजाक मत कर, मैं ड्यूटी में हूँ। ऑन the spot तेरे को सस्पेंड कर दूंगा। सस्पेंड कर देबे? अतना औकात हो गए तो। Sorry sir. एक साइन में बेटा तू अभी खिसक जाएगा। नहीं खिसकों सर, लेकिन ना अभी पकड़ के जरूर लाऊं मैं। तो ला ना यार। ये मन मोला भोंदू बना देने। कौन? ये दोनों टूरी टूरा। तो ये गमछा लेके कैसे आ गया? मैं तो उनको ला के बोला था। ओम बांध के आने रहे हो ये मैं। तो हथकड़ी कहाँ है? ये दे, ए, हथकड़ी भुला के रहे ना। हथकड़ी को बछरू को पहनाता है और सांपी में मुजरिम को बांध के लाता है। अच्छी बात है क्या? यह तो मोर कला है। यहाँ कला दिखाना नहीं है, कानून से चलना है, समझ गए? तब मैं तो जूता से चलत हूँ। अरे यार, वैसा नहीं, कानून के नियमों के अनुसार चलना है भाई। अच्छा, नियमों के अनुसार। जूता में तू भी चलता है, मैं भी चलता हूँ, सभी लोग चलते हैं। लेकिन मैं धरती में चलत हूँ। हम लोग क्या हवा में चलते हैं? हो सकता है। कुछ भी मत बोला करो यार। कुछ भी बोल देता सर ते हैं। अरे यार, मेरे को मत बोलो ना यार। तब मोला का बोलता है? तू मेरे से छोटा है। तू मेरे से बड़ा है। बड़ा हूँ इसलिए तेरे को बोलता हूँ। तो छोटे हो तभी बोलत मैं। अरे भाई के मेरे बाप। भाई के काका। तू ला यार, तू ला, उसको ला। तू लाओ। तू ना, ये तेरा गांव इसलिए ना मेरे ऊपर ओवर स्मार्ट बन रहा है तू। मैं स्मार्ट हूँ, दिखात नहीं वो। स्मार्ट हो ना। तेरे बारे में पूरा छानबीन कर डाला हूँ, तेरा चिट्ठा पट्टा पूरा खोलूंगा, तब समझ आएगा बेटा तेरे को। ले न भई, मत खोल, मैं अभी हाँ, अब समझ आया। अभीचे धर के लावत सर। अब समझ आ गया, तू निकल। सॉरी सर, पाँव परत भांटो। अभीचे धर के लात। ए नन्ना मन्ना जिंतक पन्ना खचा नक चिन्ना मनक न। चूत गे भाई। मोर ना बचपन के गर्लफ्रेंड हे ना वो। हमन गे रहेन स्कूल डहान गिल्ली डंडा खेले। हमन जाथन जी रेलो गाड़ी छुकू छुकू। टूरी टूरा ल देखे हो का एको झन? ये आते टोकरी भर के आते गऊ। ओ क्या स्माइल है। वैसे कौन सा दंत मंजन घसथस वो? सबो दांत ह फोकला दिखत। नहीं कहा वो, वैसे नहीं कहा, चुपचाप कहूँ तोर कान में हे। ले न भई गे, अतकी आँच में मुड़ी ल गड़िया देते हैं। ए गो, ए बूढ़ी, ए सुई पल्ली न के? अब ये टूरी टूरा मन ला कहाँ खोजो? हैं? कहाँ खोजो? कहाँ चल दी तो टूरी टूरा मन ला? मन मोर बंधाए रहिथे। आके नजरे नजर में समाए रहिथे। तोर सुरता म मन मोर बंधाए रहिथे। आके नजरे नजर में समाए रहिथे। तोर प्यार मा इंतजार मा बंधा हो जाए मन। आना बंधवा मया के बंधा दे गोरिया, छूटे ना जन्मों जन्म। आना बंधवा मया के बंधा दे गोरिया, छूटे ना जन्मों जन्म। तोर सुरता म मन मोर बंधाए रहिथे। रतिया म तोला जइसे जतन के, जइसे चंदर नील गगन के। मया के बंधा दे गोरे, छूटे ना जन्मों जन्म। तोर सुरता म मन मोर समाए रहिथे। आके नजरे नजर म समाए रहिथे। तोर प्यार मा, भैया हो जाथे दीवाना। आजा बंधना मया के बंधा दे गोरिया, छूटे न जन्मों जन्म। आजा बंधना मया के बंधा दे गोरिया, छूटे न जन्मों जन्म। जिनगी संवरही, गरही जहुरिया, सुख मा बिता जही सारी उमरिया। तोर प्यार मा, इंतजार मा, भैया हो जाथे दीवाना। बंधना मया के बंधा दे गोरिया, छूटे न जन्मों जन्म। तोर सुरता मा मन मोर बंधाए रहिथे। तोरे सुरता मा मन मोर बंधाए रहिथे। अउ चिपक ना रे। कइसे कर देस गा? ए, कइसे छटक गे रे तुमन ह? ए। ते खोलबे त खोल, वरना ठीक नइ रही। खोलबे त खोल, बोलबे त बोल। निकाल ना जी। डबल च्यवनप्राश। क्या? कइसे तुमन ह सुरता म बंधाए रही? आई, डेढ़ साल पाँव परत हँव। खुश रह भौजी। ए, भौजी के का? तू तो फलो, तू तो ना हो कर। अभी तुमन मोला कइसे भोंदू बना दे हो? हमन तोला चुतिया नइ बनाए हन। ये दे। बाबा। उल्लू नइ बनाए हन के हो। अभी अउ पहिली शुरू काय के हे? कुछ नइ के हो। काय के हे? ए कुतिया के हो। कुतिया के दे। ए कुतिया के हो। ते कुतिया। ए ते कुतिया। ते कुतिया। ते कुतिया। ते कुतिया। ते ए कुतिया कही जी। ए कुतिया। आ। आजा। आ। आ। मुक्का वालिया। आ, आ, आ। मुक्का वालिया कथे, एको मुक्का दे दूँ तो भूखा वालिया कहे। ते ये बता, हमन दुनों कोई ला छोड़ के कहाँ चल दे रहे? ते कहाँ चल दे रहे? बता दो, तुमन दुनों ते छोड़ के चल दे रहे, हम लोग कहाँ? ओड़िया कथा हमी क्या? नहीं गो, हमें छत्तीसगढ़ ढोंगरिया छे। ढोंगरिया, तुम्हें तो पूरा पीली पीली है। ते चुपचाप रह। पूरा कोरी देई थे, पीली पीली साड़ी के। कइसे तुमन मोला भोंदू बना देव? कइसे? तो उल्लू नइ बनाए हन गा। त मोला काय बनाए हो? घुघुआ? दिखत तो हस उसने। ते कइसे वो हथकड़ी लगा रहे, वो छूट गिस। हमन चिल्लाएन तोला, कोटवार, कोटवार कहिके, ते सुनबे नइ करे। अइसन मार मोर बांधे, छूट जाही। वाह, छूट गे रहिस हे। छूट गिस, तेकरे सेती तो भाग गिन का, बुचक के। ओ, त मोला नइ रुको अच्छा कर। ये कतका झन ले रुकेन गा? 1 घंटा वेट करेन, हमन तोरेच वेट करत रहेन का? हमला अउ दूसरा काम भी करना रही, त चल देन। मैं जानत हूँ काय काम करना रही तेला। तोला पता हे ना, त काबर कहत हस? अउ काय कहा मैं? छिरे, बरस नइ करे, दांत निकाल। त अतकी बेर कोन बरस करथे? कोई बरस, यहू मन बरस नहीं करे। हमर दादी ल पूछबे हो, के बार बरस करी? सबकर मुंह भकराइन भकराइन का रहथे। जाने, सेंट देथे, सेंट। ते कोई चेक करे गे रहेस का सबके ला? सबके ला मुंह सूंघ सूंघ के आओ। अब भाई गे, चलो, बहुत चटर चटर हो गया, अभी नहीं भागू भाई तुमन ह। ले नहीं भागन भाई। देख, मोर ऊपर भरोसा करो, मैं तुंहर मन के हे हरों, परम मित्र। Oh my God. चलो, तुमन अभी आगू, ये दे, देख, ते इसने बांधा, ये दे, हमर गलती हे। दे तो काकरो साया ला। मोरे गायब होए, एक बार खोज के आन दे। आप काकरो लुगरा ल दो तो। बहुत चनी हे। वो तो न्यू जैकेट हे का जी? न्यू जैकेट नहीं होय। एकदम मस्त नया स्टाइल में बना। यहाँ भैया मन पहिनथे कस लागथे, तेकरे सेती गायब होइस हे। पहली भांटो कहातिस, अब भैया कहाथे। कैसे करथस ते यहाँ गा? चलो आगू आगू। ते हमन तो रास्ता नहीं देखे हन। तो मैं तो बतात हूँ। चलो सीधा सीधा चलो, लेफ्ट में मुड़ो, लेफ्ट में मुड़ो ना, हाँ, फिर मुड़ो, फिर मुड़ो। अउ कतका मुड़न? भई गे ना, अउ कतक मुड़हू? इही हरे। त हमला सीधा खड़े करबे त? सीधा। हम तो तोपा गेन कस लाग। ऐसे हो जा। यस, यस, भई गे। पिरात मोर हाथ ह कोटवा। पिरात या? हाँ। पिरात रे। पिरात। शादी जनम में लड़की जनम धर के आने वाला रहिस हे। मैं तो मोर लइका ल सेंकथों। सर, जय हिंद सर, तोला माइक दों का? ये माइक दो यार, एको ठा। हाँ, बोल, का हो गया? आन डारे हूँ। हाँ? आन रहे हूँ। लाड रे? हाँ, लाड। कहाँ हे? ये खड़े हे। ओ। ओ, एक के संग एक ऑफर? ऑफर कथस? दोनों को लाने हों। अच्छा, ये वही दोनों हैं? यस। जिनका यहाँ केस चल रहा है। केस चल रहा है। इन्हीं के बारे में रिपोर्ट लिखाए थे ना? Yes, yes. ठीक, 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 ठीक। तो बुलाओ का? तो बुलाओ। हाँ। बुढ़िया को बुलाओ और सेठ को बुलाओ। बुढ़िया मत कबे सर, मोर दिल ला ठेस पहुँचथे। सब समझता हूँ कोटवार, सब समझता हूँ मैं। तो चलत हे, तेला मत बताना। नहीं रे, मैं कुछ नहीं करूँगा, मेरे को तो मेरा 50 से मतलब, तू बुला। वो 50 करूँ का? नहीं, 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 तू बुला। ए सेठ! अउ मोर बाई। ए बाई, ए सेठ, साले बड़े पेट। आज तोर पेट ला फोड़हूँ अउ नानुक लइका ल निकालहूँ। हाँ कोटवार, काय? ऐं? काय, काय, कैसे? काय हे, क्यों कोटवार? अतका प्यार से मत कह, मोर दिल ला धक्का नहीं पहुँचे, मोर दिल ला ना मया हो जाथे। ए दई। त। काय, काय? हई, हई, हई। Oh my God। हई, तोर दांत कहाँ चल दिस, जादा कुटा हा। लेके मोर डोकरा। ओ, ऐसे का? चल ना बोला, आगे साहब, तुहर मन के केस भी आगे हे। ए, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। नमस्ते साहब। हाँ, नमस्ते सेठ जी। पायो साहब? हो तो गया है, लेकिन तुम दोनों का सामान आ गया है। ऐ, तो तुम दोनों को पहचानना है कि हमारा कोटवार कितना अच्छा काम किया है। यहाँ है, देखो। ये दई। माही। सेठ जी। मैं क्यों पोटारूंगा उसको? सेठ जी, अपना माल देखो इसको। वो मेरा माल नहीं साहब, मेरा माल तो एकदम अच्छा दिखती है। इसका तो दाढ़ी मूछ है। सामान मिला साहब? यही तो है साहब, ले भागा। अरे, रखे होगा ओला सामान ला। ये तो ले भागा साहब। भैरा हो गया। अच्छा, उसको जो सेठ जी का पैसा रखे थे ना, आपके ऊपर चोरी का आरोप लगा था। अरे, कहीं नहीं करे हों साहब, बोला। तो लाओ ना बैग को। तो लाओ उस बैग को, मेरे को बड़ी जल्दी है, उस बैग को लाओ, जाओ। जी, जी, जी। एक नंबर का घूसखोर। एक नंबर का हग रहा। ये इसके बापू को तुम्हारी बेटी है? ए साहब, ये अरे। तुम्हारी बेटी है? हाँ, वही चोट्टा दमांद, ये चोट्टा दमांद हर लेके इस बेटी ला। दामाद और बेटी का सेटिंग है तो चोट्टा क्यों बोल रहे हो? ये दई, सेटिंग? ये बेटी, ये दामाद, क्लियर। ये मन कइसे गोठियाथे? रिक्शा वाला दमांद दई, सहीच के दमांद नो होय। उसका नाम दमांद साहब, उसका नाम दमांद भी नहीं होता, उसका नाम ले भागा। त वो कहाँ रहिथे ससुराल में? वो लव छप में रहता है भाई, कैसे बात करते हो? वो दिमाग खराब हो गए। तुम्हारा दिमाग खराब है, वो उसका नाम ले भागा है, वो लव छप में। अरे रुको, मेरा कोटवार कहाँ है? तू बता रे कोटवार, ये क्या ले भागा, लव छप, दमांद, मेरे समझ नहीं आ रहा यार। का होगे तोला? अरे तीनों के तीनों क्या काँव काँव कौवा जैसे करते, मेरे को समझ नहीं आ रहा। तू क्लियर कर यार बात को। का होगे, का होगे, बताओ। ये क्या ले भागा, दमांद, मेरा छोरा, क्या क्या बोलता है? का होगे? ये ले भागा। बने करिस, आन डारिस ने, लेगे रिहिस तेला। कोटवार, इसका नाम ले भागा। हाँ, त जानत हन ने भाई के, अउ मत बता। 10 खेप ऊंच ऊंच ला घोराथस तो। तोर का होगे? दमांद हा लेगे रिहिस कहाथे। हाँ, त बने करिस, फेर आन दिस ना। ससुराल में नहीं रहिथे। रहत दे दे, ससुराल में नहीं रहता, वो लव छप में रहता है भाई। एला फटफटा के दे दे तो होती एक और दू डाफड़। ते डाढ़ा लीला जाही। ते चुपचाप रह ना रे, स्त्रीलिंग पुल्लिंग। बस, हेंती करे चुप थिबो। कोले, कोले। कोटवार, कोले, कोले। थोकन थोड़ा ये गोठियाय करो ना। का? और दो ज्यादा पेमेंट। ओ देखे। ये दे रे। पेमेंट ला काटे लागी कइसे? ए हे। ए, पेमेंट के कमा ले। मत कमाओ। ऐसा पूर नहीं रहे भाई, और तुम लोग शांत रहो। दिल के बात ला मत लाना पगला हो। ये इसको माइक दो। एला माइक दो। आई, ओला माइक दे दो दाई। अच्छा बेटा, अपना नाम बताओ, क्या है? ले भागा। पागल हो गए। क्या है नाम? रियल नाम कहाथस साहब? रियल नाम पूछ रहा हूँ। मोर रियल नाम ना जय हरे। अच्छा, रियल नाम जय है। ठीक, जय जवान, जय किसान करत हे। अच्छा, ये बताओ कि ये बैग कहाँ मिला? अरे, मैं वेट करत रहेंव गा ओकर, लेकिन आइस नहीं, तो रख दे रहेंव घर में। अच्छा, तेरे रिक्शा में छूटा था, उसको घर में रखा। हाँ, हाँ। मतलब तूने कोई चोरी नहीं किया, ये बात क्लियर है। डकैत। ते हा कहाँ करबे दमांद चोरी ला? तू चुप ना रे। ते चुपचाप रह ना। मैं केस को सॉल्व कर रहा हूँ ना। त मैं केस ला काटत हूँ, देखत ना। तू वहीं पास रह। मतलब तू इस बैग को अपने घर में सुरक्षित रखा था? हाँ, हाँ साहब। इस बैग को सेठ को दे। भजी टूरी ला भी वो। ये हे। देखो सेठ, उसमें पूरा पैसा है कि नहीं? ले ना सेठ, तहूँ जल्दी देख ना, अब्बड़ घंटा लागत हे पैसा देखे बर। ये मुर्रा लाडू भाई, इसको तुरंत खा के तुरंत पचो डारेगा। ये तो ही मुर्रा लाडू पचो डारथे। पूरा पैसा है साहब, ये रिक्शा वाला ईमानदार है। पूरा पैसा है ना? रिक्शा वाला ईमानदार है, बोल रहा हूँ साहब। ठीक है, रिक्शा वाला ईमानदार है, लेकिन इधर बैठा वो नहीं। जो मैं बोला हूँ, इसको भूलना नहीं, रुकना, ठीक है? नाचा खत्म होने दो, फिर मिल जाएगा। कइसे गोठियाथस साहब, कहूँ हाँ? ये बता बेटी, तू कहाँ भाग गई थी? मैं भागी नहीं थी सर। तो? ओला मुठा म धर के लेगे रहिस। ये बोले कि मेरे को समाज सेवा करना है करके। मेरा भी बचपन से शौक था कि मैं भी समाज सेवा करती करके। अच्छा। इसी कारण से मैं इनके साथ में चली गई समाज सेवा करने। पहली दाई बुआ के सेवा ल त करती नहीं, मन तो समाज सेवा इसके साथ में समाज सेवा करने निकली थी। हाँ। ये आपको कहाँ मिला? घुरवा खांचा में। मेरे दादी और मैं ना बीच में तो मत बोल रे। ये मोर डंडा गिर गिरी। तू बोल बेटा, तू बोल। मेरे दादी और मैं मेला घूमने के लिए गए थे। हाँ। तो वहीं पे मिले ये। अच्छा। मैं चल नहीं पा रही थी ना, मेरे पैर में दर्द आ रहा था। ठीक। हेलो, हेलो, 1, 2, 3, 4। गाड़ी में बिठा दिए मेरे दादी। ठीक। Hello, check, check, check. Hello. ए साहब। 1, 2 का 4। तेकरे सेती दमांद ह लेगे रहिस हे। देखो, तुम कब से बेटी दमांद, बेटी दमांद कर रहे हो और दोनों के हाव भाव से मेरे को लगता है हाँ। कि इन दोनों को बेटी दमांद बना ही देते हैं। ये दई, मोर बहिर ढान लागत दई। कहाँ गया सेठ जी, कहाँ गया? मैं पानी धर के सेठ के पास पैसा भी है, आपके पास बेटी भी है, ईमानदार दमांद भी है और सक्षम हम थानेदार भी हैं। तो क्या बोलती हो, बताओ। मोर कन माखुर हवे। तू चुप नहीं यार। अच्छा बेटा, ये बताओ, हाँ। तुम इसको पसंद करती हो? जी सर। I love तुम जी? I love you का? पक्का ना? ठीक है। बोलूं तबे तो देखो, बोल रहा हूँ कि भाई, जवान लड़का है, ईमानदार है, मेहनतकश है और बेटी भी अच्छी है, दोनों मिलके समाज सेवा करने का बड़ा अच्छा विचार है। पसंद करथे कथे दूनों चा। पसंद, हाँ। मोहब्बत, इश्क, चोंच में चोंच, हाय, महूँ ला खोंच। क्या बात। तो हम चाहते हैं। कोटवार। यस। ते कम बोले कर, कम, कम। कम में बम हूँ मैं। कैसे जी? का कहे साहब? मैं बोल रहा हूँ कि आपका भी आशीर्वाद दोनों को मिल जाना चाहिए। कोटवार, तहूँ नइ देस आशीर्वाद, एकर मन के बिहाव विहाव करना हे कहाथे ती, तुहर मन के राजी, तोर राजी ले, एकर राजी, राजी हे, वो बस्ती वाला मन के राजी। खुश रहो, आनंद रहो, सेप्टिक खोली में बंद रहो। ऐसे, उसने आशीर्वाद नहीं देना है रे बाबा, रियल आशीर्वाद देना है। ऐसे का? ता, हाँ। त एकर मन के बिहाव कर देथन। हाँ। अब वो दमांद रहिस नकली। अब असली हो गया। अब होन दे असली। अब कैसे? लेकिन ससुरार में नहीं रहन दों मैं हा। ससुरार में पतरी चाटी। चुपचाप रह रहा। ये दई, त सुन तो। हाँ। त जा ना हाका वाका पार दे। कतेकन पारों? वो जगह खाली दिखत हे। अउ सुन तो। ओए। ओ मन ला नहीं बुलास क्या? कोन ला? ओ टिकली फुंदरी। टार दई, बिकट गोठियाथे ओमन ह। बुला ले ना कोटवार, रमकलिया भांटा मन ला। ते बुला ले दई। मोर से नहीं जमे। ते उती हाका डाल देबे, ठीक हे? मैं हा ये दहान कहि देथों। हाँ, ले उती बने जल्दी जल्दी हाका डाल दे। हाँ, हाँ। शादी नाचे बाहू कहिके, मैं बुला के लाथों। हाँ। ए, ले दई, ए, साहब, अरे वो। मैं हाथ में हाँ। जब मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी? आने दो बराती, होने दो शादी। अपने को क्या, अपना तो 50-50। चलो, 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 थाना में शादी होवत हे, टिकान टिकबो, मड़वा नाचबो, अउ एक एक कौरा, दू दू कौरा, एक पतरी, चाट ले, चाट ले, चाट ले। भात खाबो एक एक पतरी, हैं? चलो। टिकान टिके बर आहू रो। शादी देखे बर आहू, मड़वा नाचे बर आहू। टिकान ल टिके बर झन भुलाहू। नान नान लइका मन के हरे ये हंस करी। त आप सबो झन ला आना हे। अउ हमर नान नान लइका मन ला, ए टूरी टूरा भागे रहिन उड़हरिया मेला देखे। आशीर्वाद देना हे। तो सब कोई, सब आबे भांचा, हाँ तो, तो मामी मामा मारा। ए, छी रे। बार बार बुलाए लागथे, ए मन ला समझ नहीं आए। ए, मोर गर्लफ्रेंड आधा हो जाता। नहीं दिखा। ए, कोटवार। आओ, आओ, आओ। कोटवार। शादी करो। पहली मार ला नाचबो का? मार ना, हाँ, ऊपर जाओ एक हाथ दो। हट, हट, हट। ई मन ला लगा है, बजनिया मन ला। ई बजनिया मन नहीं मन है। अभी मार नाचबो कहाथन ते टिकान के काय बजा? कोन गाँव बजनिया मन ला बुलाए हते? मैं नहीं बुलाए हों, ते बुलाए हो बताई। ओ, मैं बुलाए हूँ, मैं लतियाते छे। कहाँ, कहाँ के हो जी? बुलानिया मार नाचिया। बने सही गाना बजा। ए, सही में कैसे करथो रे टूरी हो? Guitar, guitar. ठीक से मैं नाचना ना, थाना को खौफन मत करना, थाना को खौफन मत करना। हाय देख, थक लाग गे। आई नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। नाचे दुला दुल, नाचे दुला दुल, नाचे दुला दुल रे। हाय, ये ददा, हाय। हाय दई, थक लागे। ये कोटवार, तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नहीं आवे। हाय कोटवार, थक लाग गे दई। ए कोटवार, ओती तेल हरदी होगे नी, होगे नी? एती जयमाला ल कर देथन। ऊपर में चइघ। जयमाला, पंडित बुला, पंडित। कोन पढ़ही मंतर? मैं हाँ। आई। ले जा, माला मुंदी लानो। ले जल्दी जल्दी दो यार, तहूँ मन ह कैसे करा जल्दी जल्दी करो ना रे, कैसे काम बूता करे नहीं जाने। उठो, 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 लइका मन, उठो। फोकट के मन ला हे करे हन कसला। उठो, उठो। अतका बड़ बड़ बढ़ाए हन ते। उठो, उठो, उठो। उठो, उठो, उठो। एला ना जा। आ जा लइका, एला। ए जा। अब तो कोन पहनते पहले पहना? पहन। ओ मंगल। अरे रुको। रुको, रुको, रुको। अतका बेर ले का मुसवा फंदात रही? पहले ये बताओ कि तुम्हारा उम्र कितना हुआ है? अतका बेर ले सुते रहे? 22। 22 साल। बेटा तुम्हारा? 21। 21 ना? 21। थाने में शादी हो रहा है, कोटवार। तो बच्चे का उम्र, लड़की का उम्र 18, लड़का का उम्र 21 होना चाहिए, है ना? कोई भी नाबालिग यहाँ आके प्यार मोहब्बत करते हैं तो शादी नहीं करेंगे। ये साहब, हाँ। मोला 18.5 साल चला साहब। हे दे रे। तुम्हारा गिनती मिस्टेक है। मोर का ना। चलो ठीक है, बजन दे माड़वा, परन दे भांवर, चलो होन दे बिहाव। चलो, ये पहले। ओ मंगल भगवान, वीर मंगल भगवान, भांटा, मिर्चा, पताल, गोभी, मुनगा, भांटा, लेगे पर आ जाओ मैं। ओ मंगल सेमी नारे रे, ए करेला नारे ना, सबो डहर नारे, नारे, नारे ना। ए। ता ना, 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 ना। ए कोटवार। ए नना खाबे ना, ए चना खाबे रे, हेरदार पोकरी धरी ना। कोटवार। होगे पूजा हे, शादी जयमाला होगे, टिकान विकान टिकान ले, हाँ, टिकान। ए दई, बैठो। फेर ए टूरी मन ला कहे लागिया। ए रे, आनो रे टिकान टुकनी ला रे। आओ, जल्दी जल्दी आओ। हमें जानिया, मोर बॉक्स में हे। टिकान टिके बर सबके सब आओ। अउ हमर नान नान लइका मन ला मस्त आशीर्वाद दे देहू। आशीर्वाद दे देहू अच्छे से, अच्छा जी खाइए मन। अउ नाने नाने लइका मन, कुछ गलती होगी तो माफ कर देहू। अपन लइका समझ के, ठीक है ना? अउ हमर नाने नाने लइका मन ला आशीर्वाद दे, अउ महू ला आशीर्वाद दे दू भाई, महू अच्छा कताले हरो, आशीर्वाद दे दो। महू है जहाँ आशीर्वाद दो, महू। आना। जय हो। चलो, आशीर्वाद दे दूंगा। मंच में चलो, मंच में, मंच में चलो। आओ भाई हो, आओ। आओ, आओ, नानी, नानी लइका मन।